रानी आपको कोई कॉल करो। अस्सलाम वालेकुम पाकिस्तान एंड गुड मॉर्निंग पाकिस्तान। कैसे हैं आप लोग? और हमेशा की तरह देती हूँ दुआ, खुश रहें, आबाद रहें, अपनों के साथ रहें, एक दूसरे का ख्याल रखें, ख़ास तौर पे अपने वालिदैन का जो अल्लाह पाक का बहुत ही कीमती तोहफ़ा है। इस दुआ के साथ मैं अपने मॉर्निंग शो गुड मॉर्निंग विद सभी का आगाज़ करती हूँ कि आप ब्लू ब्लू और मेरे वीनस टीवी की बहारें हर जगह फूल ही फूल, और इस फूल में मैं ब्लू कलर में एक अलग सा कलर लग रहा है। मैंने स्क्रीन पर ऐसे यूँ करके देखा टेढ़ी नज़रों से, लेकिन अच्छा लग रहा था। डार्क कलर ज़रा सा ज़्यादा इनहेंस होते हैं, हाईलाइट होते हैं, खूबसूरत लगते हैं, और रंगों की ज़िंदगी है, खूबसूरत ज़िंदगी। और इस वक्त आप मुझे लाइव वीनस एंटरटेनमेंट पे देख रहे हैं। पूरे पाकिस्तान में वीनस टीवी देखा जाता है। आपकी मोहब्बतों का, प्यार का बहुत शुक्रिया। अगर किसी के घर में लाइट चली जाए तो वो अपने मोबाइल के थ्रू हमें वीनस एंटरटेनमेंट पर यानी कि हमारे फेसबुक पर भी लाइव स्ट्रीमिंग पर देख सकता है। कितनी अच्छी फैसिलिटेशन है। हम कोशिश करते हैं हम ज़्यादा से ज़्यादा आपके साथ इन टच रहें, अवेयरनेस का प्रोग्राम करें। और अभी जो है वो है मैसेज का टाइम। यस, ये है सबीस इंट्रो एंड सबीस मैसेज। और ये है एक बड़ी प्यारी, आपको इससे बड़ा बड़ा कुछ सीखने को मौका मिलेगा। एक बाप अपने बेटे को कुछ सिखाने की वजह से अपने साथ बिठा के कुछ मीठा खा रहा होता है। दो कटोरियाँ होती हैं, एक पे 2 बादाम होते हैं और एक पे 4 बादाम होते हैं। अच्छा जी, एक पे 2 बादाम होते हैं, एक पे कुछ नहीं होता। जब वो बच्चा, जब बाप उससे कहता है कि बेटा आप खा लो और आप उठाओ, कौन से आप कटोरी उठाना चाहते हो, तो बेटे को जब नज़र आता है कि 2 बादाम लगे हुए हैं जिसके ऊपर, वो उसको उठा लेता है। जब उठाता है तो बाप दूसरी कटोरी उठा लेता है। जब दूसरी कटोरी उसका बाबा उठाते हैं तो उसके अंदर से 4 बादाम निकलते हैं। बच्चे को बड़ा गुस्सा आता है कि मैंने जो उठाया उस पर 2 बादाम लगे हुए थे, और मेरे बाबा ने जो उठाया उस पर उन्होंने तो 4 बादाम उसके अंदर से निकले। उससे असल में बच्चे को बादाम बहुत पसंद थे। नेक्स्ट डे फिर खाना खाते हैं और मीठा आता है, और इस बार जो है वो बाबा देखते हैं कि एक पे 4 बादाम होते हैं और एक के ऊपर कोई बादाम नहीं होता। अब बच्चा फिर जो है वो कहता है कि भाई नहीं, हाँ, एक पे बिल्कुल बादाम नहीं होते, एक पे 2 बादाम होते हैं। वही कल वाला रिपीट हो जाता है। तो बच्चा क्या करता है, जिस पे कोई बादाम नहीं होते ना वो उठा लेता है। और उसका बाबा जो है, पहले यानी कि वो अपने बच्चे को ऑफ़र करता है कि आप लो ना। तो बच्चा समझ जाता है कि कल तो जब बाबा ने जो खा ली जिस पे बादाम नहीं थे, मैंने वो उठाया नहीं उठाया तो उसमें तो बाबा के लिए 4 बादाम निकले, तो मैं वही उठाता हूँ जिस पे कुछ नहीं है। तो वो जल्दी से उठाता है और बाबा वो वाला उठा लेते हैं जिस पे 2 बादाम लगे होते हैं। अब वो जब बच्चा खाने लगता है तो उसमें कोई बादाम नहीं होता, तो उसको फिर गुस्सा आता है। तो वो अगले दिन जब फिर वही वो सिचुएशन होती है, तो बाबा उसको कहते हैं कि बेटा, जो तुम्हें दिखता है वो ऐसा होता नहीं है। ज़िंदगी रोज़ाना आपको कुछ ना कुछ सिखाती है। ये उसने उनको एक मैसेज दिया कि आप ज़िंदगी कुछ चेंज होके, दुनिया अपने आप को तब्दील करके आपको प्रेज़ेंट, जो दिखता है वो होता नहीं है। अक्सर हम अपने घरों में, इदारों में और बहुत सारी जगहों पे हम जो कुछ देख रहे होते हैं वो हमें नज़र नहीं आता, और जो नज़र आ रहा होता वो वैसा होता नहीं है। तो अपने बच्चे को उसने सिखाया कि ये एक मैसेज, और उसके बाद एक और मैसेज उसने दिया। उसने कहा कि जो बेटा आपको जो नज़र आ रहा है, जैसे उसको 2 बादाम नज़र आए और जब उसके बाबा ने विदाउट बादाम का खाया उसमें 4 बादाम थे, तो उन्होंने कहा बेटा जो दिखता है वो होता नहीं है, ये पहला मैसेज, और जो होता है वो दिखता नहीं है। उसे थोड़ा समझ में, फिर अगले दिन उसने एक और मैसेज उसको दिया, फिर उसी तरह 2 बादाम और दूसरे पे बिल्कुल नहीं था। उसने फिर अपने बेटे से कहा कि बेटा आप उठाओ। उसने फिर उसको एक मैसेज दिया, उसने कहा कि बेटा ज़िंदगी में, अब उसने बच्चे ने ये सीखा कि जिसके ऊपर कोई बादाम नहीं है मैं दोबारा उसको उठा लूँ। उसने दोबारा उठाया और उसके अंदर कोई भी बादाम नहीं था। वो बड़ा हैरान हुआ कि मेरे बाबा ने जब कोई बादाम वाला नहीं उठाया, उसमें तो 8 बादाम निकले, इसमें तो कुछ भी नहीं निकला। तो फिर उसके बाबा ने उसको एक और मैसेज दिया। उसने कहा कि बेटा पहले दूसरों को ऑफ़र करते हैं, उसके बाद खुद उस चीज़ को मुंतखब करते हैं। ये बहुत बड़ी सीख है। अगले दिन उसने कहा कि बाबा पहले आप,
बाबा ने 2 बादाम वाला कटोरी उठा ली और इस बच्चे ने वो वाली कटोरी उठाई जिस पे कोई बादाम नहीं था। पहले उसने किसको ऑफ़र किया? पहले वो हमेशा खुद लेता था कि पहले मैं, उसके बाबा उससे पूछते थे, वो पहले लेता था। इस बार उसके बाबा ने कहा कि आप, तो उसने कहा नहीं बाबा पहले आप। तो जब उन्होंने ले ली तो उसके बाद जब बच्चे ने लिया उसमें 8-10 बादाम निकले, वो बड़ा खुश हो। तो उसने फिर बाबा ने उसको मैसेज दिया और ये बड़ा प्यारा मैसेज है, हमने अपने बच्चों को देना चाहिए। उन्होंने कहा कि मैसेज दिया कि बेटा सबसे पहले आप दूसरों के लिए सोचें, सबसे पहले आप दूसरों के लिए सोचें और फिर उसके बाद आपका रब आपको इससे ज़्यादा नवाजेगा। बड़ी प्यारी हमें सीख मिलती है कि हम हमेशा कहते हैं कि ये मेरा, पहले मैं, पहले ये, पहले मुझे मिल जाए, दुनिया कहीं पर भी जाए। लेकिन आप ज़िंदगी में याद रखिएगा, आप जब किसी और के लिए पहले सोचेंगे, और ये हकीकत मैं बताऊँ, ये कभी कभी मैं भी किसी के लिए, कोई मुझे अगर मेरी हेल्पिंग हैंड में मुझे कहता है कि यार मेरा ये काम कर दीजिए या मेरा ये काम ऐसे कर दें, आप यकीन करें बाखुदा मैं सच कहती हूँ, मेरे बहुत सारे, मैं उसके लिए अगर थोड़े से भी खड़ी हो जाऊँ, कुछ भी इसमें कुछ भी शामिल है, अगर हम उसके लिए थोड़ा सा भी कुछ कर लें, आप यकीन करें, आप उससे ये सोच के नहीं करते कि ये मुझे क्या देगा, लेकिन जो आपका रब आपको नवाजता है वो बहुत बेहतरीन होता है। ये सोच की बात है। तो आप ज़िंदगी में हमेशा दूसरों के लिए पॉजिटिव सोचें, दूसरों के लिए अच्छा कहें, अच्छी बात समझें। आप दूसरों के लिए कभी भी नेगेटिव ना हो, उनके लिए बुरा मत सोचें। याद रखें, वो कभी हम कहते हैं ना कि जो दूसरों के लिए घड़ा खुरता है वो उसमें गिर जाता है, या कभी कभी कहते हैं कि जिस दरख्त पे आप बैठे हैं उसी शाख को काटना मुनासिब नहीं है। तो बहुत कुछ, ज़माना आपको बहुत कुछ सिखाता है, लोग आपको बहुत कुछ सिखाते हैं। अच्छा, ज़िंदगी में याद रखिएगा, नेगेटिव लोगों का होना भी बहुत ज़रूरी है। ये बड़ी बड़ी बात मैं आपको बता रही हूँ। अगर ये नेगेटिव लोग नहीं होंगे ना तो आपको अपनी पहचान नहीं हो पाएगी। मैं उन सब की शुक्रगुजार हूँ, मैं दिल से कह रही हूँ रियली, जो लोग अपने जहन में अगर मेरे लिए कोई नेगेटिविटी सोचते हैं या मेरे लिए कोई प्रॉब्लम क्रिएट करते हैं, बाखुदा वो मेरे सबसे बड़े मोहसिन हैं, वो सबसे बड़े मेरे मोहसिन हैं, जो मेरे लिए मुझे और एनर्जी प्रोवाइड करते हैं और ज़्यादा क्रिएशन पैदा करने को मुझे बूस्टअप। बेसिकली तो उनकी सोच कुछ और होती है। अब हमारे फैमिली में भी हो सकते हैं, इदारों में भी हो सकते हैं, लाइक कहीं पर भी, तो दोस्त अहबाब में होते हैं, हम आउटडोर बहुत सारे इवेंट्स में जाते हैं, हमारे बहुत सारे कॉम्पिटिटर होते हैं। तो रियली मैं कह रही हूँ वो मेरे सबसे बेहतरीन मोहसिन। दुश्मन आपका सबसे बेहतरीन मोहसिन होता है। वो बोलता तो अपनी खुन्नत निकालने के लिए या आपके लिए प्रॉब्लम क्रिएट करने के लिए, आपको डिग्रेड करने के लिए, कोई आपके लिए अल्फाज या आपके लिए गॉसिप मचाने के लिए बैठा होता है, और मुफ्त में विदाउट एनी सैलरी वो गॉसिप कर रहा होता है। सैलरी भी नहीं है और काम भी चल रहा है, क्या बात है। कुछ लोगों को रखा होता है हमने, तो विदाउट एनी सैलरी कुछ लोग काम कर रहे हैं हमारे लिए, बड़ा भरपूर अंदाज में काम कर रहे हैं, वो नेगेटिविटी फैला रहे हैं, वो अपनी थोड़ी तकलीफ़ निकाल रहे हैं, लेकिन बेसिकली वो मेरे लिए सबसे बड़े मोहसिन हैं। और मैं दुआ गूँ अल्लाह आपको सेहत दे, ज़िंदगी दे, इसी तरह आप लोग बुराइयां करते रहें, और इससे मेरा और एनर्जी डेवलप होता है और ज़्यादा मैं अच्छा काम करने के लिए सोचती हूँ, वरना फिर मैं इतना सोचती नहीं हूँ। लाइक जैसे कि जस्ट फॉर जोक हम लोग यहाँ लेंगे, ये हमारे इर्द गिर्द बहुत सारे लोग होते हैं, फैमिली में बहुत सारी ख़वातीन होती हैं, वो दूसरी औरतों और चची मामियों के लिए बहुत कुछ बुरा बुरा कह रही होती हैं। बेसिकली फ्री ऑफ कॉस्ट ये बहुत अच्छा काम करती हैं, अल्लाह पाक इनको जज़ाए खैर दे, और इसी तरह ये बढ़ाती रहें और हमारी मार्केटिंग होती रहे। मार्केटिंग कैसे होगी? इन्हीं लोगों से तो होती है। अच्छे लोग थोड़ी बेचारे इतने फारिग हैं जो दूसरों की अच्छाइयाँ करते फिर, वो तो कहते हैं हमारे खुद अच्छे हैं। लाइक नाज़रीन, आप लोग यहाँ पर एक छोटी सी ब्रेक लें, बहुत कुछ सीखने को मौका मिलता है। और आप लोग मुझे फेसबुक पे, इंस्टाग्राम पे गुड मॉर्निंग विद सभी पे ज्वाइन कर सकते हैं, और नंबर है 0315824704। आप हमसे रब्ता करें, व्हाट्सअप करें। और अगर आप टैलेंटेड हैं, बेहतरीन सिंगिंग करते हैं, एवरी वेडनेसडे हमारा सिंगिंग का प्रोग्राम होता है बड़ा ज़बरदस्त। और अगर आप ज़बरदस्त हर्बलिस्ट हैं, ब्यूटिशियन हैं, अगर आप स्किल्स रखते हैं तो आप हमें ज्वाइन करें गुड मॉर्निंग विद सभी में। और नंबर मैंने आपको बता दिया 0315824704। हम लेते हैं यहाँ पर ब्रेक, और मिलते हैं ब्रेक के बाद। देखते रहिए गुड मॉर्निंग विद सभी वीनस टीवी के साथ।
वेलकम अगेन गुड मॉर्निंग विद सभी में एक बार फिर खुश आमदीद कहती हूँ। नाज़रीन, डिफरेंट हम बड़े बड़े वर्ल्ड पूरी दुनिया में कुछ ख़ास हेल्थ के दिन को बड़े अच्छे तरीके से कंडक्ट किया जाता है, सेमिनार कंडक्ट किए जाते हैं, अवेयरनेस प्रोग्राम्स किए जाते हैं। और आज भी हम ज़रा चाहेंगे कि क्योंकि पूरी दुनिया में एस्थमा वर्ल्ड डे जो है सेलिब्रेट किया जा रहा है, सेलिब्रेट कहूँगी या कंडक्ट किया जा रहा है, और इसके बारे में अवेयरनेस भी जनरेट की जा रही है। आज तक कुछ लोग कहते हैं इसकी ट्रीटमेंट मुनासिब तरीके से हो सकती है, कुछ लोग कहते हैं कि हमारी अपनी कोताहियाँ हैं जिसकी वजह से ये प्रॉब्लम हो जाती है। एस्थमा मेरी नज़र में कोई ऐसी वो नहीं है, इसकी एलर्जी आई थिंक जिसको किसी चीज़ से एलर्जी हो तो वो उससे अवॉइड करे तो उसको कभी भी नहीं होगा, लेकिन जाहिर सी बात है जिसका इम्यून सिस्टम वीक हो उसको जल्दी अटैक हो जाता है। तो आज सब जगहों पर अस्थमा के बारे में डिस्कस की जा रही। गुड मॉर्निंग विद सभी में हम भी यहाँ पर डिस्कस करेंगे और कोशिश करेंगे कि हम आपको थोड़ा सा बताएं, और उसके बाद फिर हम लोग बताएंगे क्योंकि आज सीजनल फ्रूट्स जब आते हैं वो हमारे बूस्ट अप करते हैं, इम्यून सिस्टम को स्ट्रॉन्ग करते हैं। फल से आ गए हैं, तरबूज आ गया है, ओहो खरबूजा मैंने देखा बहुत ज़्यादा लोग कर रहे, लोकाट वगैरह भी अब पहले कराची में इतना नहीं होता था, वो भी मैंने देखा वो बड़ी में, और बेरीज़ बहुत ज़्यादा हैं। गर्मियों में इस तरह की चीज़ें जूसिक टाइप की चीज़ें बहुत ज़्यादा आ गई हैं, तो आप ज़रूर इसका इंटेक करें ताकि आपके अंदर ज़रा सा, और कैरियाँ, फिर कैरियाँ बदल जाएंगी आम में, लेकिन कैरियों को भी लोग इसका ड्रिंक भी बनाते हैं, इसके डिफरेंट तरीके से इसको यूज़ करते हैं। लेकिन हम चलते हैं अपनी हेल्थ कंसल्टेंट की जानिब, हर्बलिस्ट की जानिब, वो आपको बताएंगे कि अस्थमा से हमें कैसे क्योर होना चाहिए। लेट्स सी, हमारे साथ हर्बल दुनिया की रानी आप यहाँ तशरीफ रखती हैं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। आप कैसी हैं? अल्हम्दुलिल्लाह बिल्कुल ठीक हूँ, अल्लाह का करम है। और हमारे साथ हकीम मुस्तफ़ा अनीस साहब भी मौजूद हैं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। बहना कैसे हैं आप? बिल्कुल ठीक ठाक। मैं चाहूँगी कि ज़रा दमे के बारे में मुस्तफ़ा भाई आप ज़रा सा स्टार्ट करेंगे, किस तरह ये हम किन लोगों को जल्दी हो जाता है और क्यों होता है? देखिए जी, जो दमा है वो 3 किस्म का है। ठीक है। एक दमा वो है जो बाय बर्थ है, अच्छा। एक दमा वो है जो किसी एलर्जी की वजह से होता है, ओके। और एक दमा वो है जो गुर्दों या फेफड़ों की कमजोरी की वजह से होता है। ओह जो बच्चे नॉर्मली तौर पर पैदा होते हैं जिनके अंदर खुश्की रहती है, तो उनके लंग्स के ऊपर थोड़ा सा दबाव होता है, ओके। तो उन बच्चों को बचपन से दमा होता है। ठीक है, मतलब सांस लेने में तंगी। माँ बाप की तरफ से नहीं, देखिए उसका भी एक इनटेक है, जेनेटिक पैदाइशी, लेकिन प्रॉपरली तौर पर ऐसा नहीं है। ओके, देखिए जब बच्चा पैदा होता है तो उसके अंदर कुछ गैसेस या कुछ ऑक्सीजन होता है। ओके। अगर वो ऑक्सीजन प्रॉपर तौर पर ना निकल पाए तो उसका इम्पैक्ट बहुत सारी जगहों पर सकता है, और अल्लाह ना करे उन्हीं बच्चों को स्पेशल चाइल्ड भी कहा जा सकता है। लेकिन जहाँ पर भी वो गैस या रेया फंस गई तो वो जगह उसकी डैमेज या प्रॉपरली तौर पर जो वो बिल्ड नहीं हो पाती, तो उसकी वजह से ये डिजीज़ हो जाती है। अच्छा, ठीक। तो इसका कोई ऐसा ताल्लुक नहीं है अब्बा को था अम्मा को था। देखिए अब जो मामलात है ना, देखिए अब पहले के अम्मा अब्बा जो है ना वो बड़े जानदार होते थे, ठीक है। अब के जो अम्मा अब्बा है ना वो थोड़े से कमज़ोर है। आप आपकी तरफ इशारा कर रहे हैं, मुझे ऐसा लग रहा है। तो वो उसकी वजह से उसका जो इम्पैक्ट है जी। वो बच्चों के ऊपर नहीं पड़ पा रहा। ओके। अच्छा, दूसरा जो मामला है उसमें आ जाता है डस्ट एलर्जी। ओके। जिन लोगों को खुश्क नज़ला रहता है, दायमी नज़ला रहता है, धुएं से, पोल्यूशन से बहुत ज़्यादा एलर्जी होती है, तो उन लोगों को भी दमा हो जाता ठीक है। है। तीसरा जो इसका इम्पैक्ट है वो जब बच्चा बड़ा हो जाता है और अंदर गैसेस या बलगम की पैदावार बढ़ जाती है, तो फिर वो उसके फेफड़ों को अटैक करना शुरू हो जाती है, जिसकी वजह से नाक का गोश्त बढ़ जाना, अमूमी तौर पर कान में वैक्स जम जाना, तो उन लोगों को भी ये दमा हो सकता है। ओके। तो इन सेंस देखा जाए तो ये दमा कोई डिजीज नहीं है, ये एक इशू है जिसको क्योर किया जा सकता है बचपन में भी और बचपन में भी। अच्छा, बचपन एंड बचपन क्यों दोनों किया जा इसको सकता है? क्योर कर सकते हैं। तो अल्लाह के हुक्म से, अल्लाह के एहसान से जिन लोगों को भी दमा है तो उसके लिए 2 जड़ी बूटियां हैं। एक का नाम है धमासा, एक का नाम है रेवंद असारा। जो छोटे बच्चे हैं उनके लिए सिर्फ इस्तेमाल करें रेवंद असारा, और जो बड़े हो गए हैं या जिन लोगों को कोई भी एलर्जी है, देखिए मैंने बताया कि एक है डस्ट एलर्जी और एक है फेफड़ों के ऊपर बलगम जम जाना, ये दोनों अलग डिजीजेज हैं। ओके। तो जिन लोगों को अल्लाह ना करे डस्ट एलर्जी है तो उन लोगों को लेना है रेवंद असारा और धमासा। धमासा लेंगे 100 ग्राम, 20 ग्राम लेंगे रेवंद असारा, इसको ग्राइंड कर लेंगे। ओके। ग्राइंड करने के बाद आधा चमचा ये पाउडर डाला जाएगा,
اور اس کو پکا لیں گے 1.5 کپ پانی میں. یہ 1.5 کپ پانی کا 1 کپ ہو جائے تو یہ کہوا صبح شام پئیں. اور جن لوگوں کو پرابلم گردوں کی وجہ سے ہے یا پھیپڑوں کے اوپر ہے تو اسی کے اندر وہ ایک اور چیز شامل کریں گے, وہ ہے استاخدوس. یہ بھی ایک پاؤڈر فارم میں آتا ہے. اچھا ٹھیک ہے. اس کا بھی کہوا ہی بننا ہے. تو اس کے اندر 50 گرام لیں گے استاخدوس, 50 گرام لیں گے دھماسا اور 10 گرام لیں گے ریون اسارا. اس کو گرائنڈ کریں. گرائنڈ کرنے کے بعد اس کو صبح میں کھا لیں اور شام میں پی لیں. مطلب صبح میں ½ ٹی اسپون پانی کے ساتھ کھا لیں اور شام میں یہی پاؤڈر پکائیں 1.5 کپ پانی میں. 1 کپ ہو جائے تو اس کا کہوا پلا دیا جائے. تو انشاءاللہ ثم انشاءاللہ تعالی اگر اس پہ عمل کر لیں 2.5 سے 3 مہینہ تو انشاءاللہ کسی بھی قسم کا دمہ ہے تو وہ بہت کیور ہو جائے گا اور ہو سکتا ہے جڑ سے ختم بھی ہو جائے. واہ زبردست. اچھا یہ بھی دیکھیں ساری بہاریں سانس کی ہیں. آپ کی ذرا سی دیر آپ کو کوئی کہہ دینا آپ 1 منٹ سانس روکیں تو آپ کا طبیعت خراب ہونے لگ جائے گی. اور یہ لنگس کے اوپر جو اکثر کچھ لوگوں کو ڈائلیسس بھی ہوتے ہیں یا سانس لینے میں بھی پرابلم ہوتی ہے, گردے خراب ہو جاتے ہیں, وہ بھی پریشر پڑتا ہے ہمارے کسی آرگن پہ تو جس کی وجہ سے وہ بھی ڈسٹرب ہو جاتے ہیں. یہ میں اس لیے کہہ رہی ہوں کہ کڈنی یہ جو ڈائلیسس پہ گیا تھا میرے اپنے ریلیٹیو تھے, انہوں نے ایک کیمیکل بلاسٹ ہوا تھا, وہ بس اندر ڈائریکٹ چلے گئے تو وہاں پہ کیا ان کو سانس لینے میں پرابلم ہوئی اور سب سے پہلے ان کے لنگس بھی خراب ہوئے اور ان کی کڈنی پر بھی بہت افیکٹ ہوا. تو وہ ساری چیزیں ایک دوسرے سے جڑی ہوتی ہیں, جیسے ہارٹ بیٹ تیز ہو جانا تو بلڈ پوری سرکولیٹ کرتے ہیں. لیٹس سی پتہ نہیں کس کے کیا پرابلم ہے, کچھ کہہ نہیں سکتے, لیکن ہم اس وقت بات کریں وی آر ڈسکس اباؤٹ ریلیونٹ ٹو ایستھما. ایستھما از دمہ ہم لوگ کہتے ہیں اور اکثر لوگوں کو جو ہے اب جیسے بہت زیادہ پرفیوم جیسے لگا دی جائے تو وہ ان کو گھٹن محسوس ہونے لگتی ہے, اریٹیٹ ہونے لگتے ہیں. اور کچھ لوگوں کو جو ہے وہ زیادہ کیمیکل کی اسمیل برداشت نہیں ہوتی, جیسے اگر ابھی پینٹ کروایا ہے تو ہم اس کمرے میں بھی نہیں پسند کرتی, مجھے بھی ذرا الرجی ٹائپ کی ہے, چھینکیں لگنے لگ جائیں گی زیادہ مسالے کی اسمیل سے. تو ہوتا ہے کبھی کبھی کچھ لوگوں کو کچھ چیزوں سے الرجی ہوتی ہے, لیکن مجھے استما تو نہیں, لیکن میں الرجی ہو جاتی ہے, نزلہ جسے کہتے ہیں. لیٹ سی زیادہ نزلہ ہونے سے یا بلغم جمنے سے بھی استما ہو سکتا ہے آپا؟ دیکھیے سب سے پہلے میں گفتگو کا آغاز یہاں سے کروں گی کہ حکیم مصطفیٰ انیس الرحمن نے بہت اتھینٹک بات کی, شروع سے لے کر آخر تک بتایا کہ کس طرح بچے کی پیدائش سے لے کر بڑے تک کس طرح یہ ہوتا ہے اور کیا اس کا علاج ہے, کیا کیور ہونی چاہیے. پیٹ سے جب بچہ پیدا ہوا ہے اس وقت اس کی کیا کیور ہونی چاہیے, اور پیٹ کے اندر جب وہ ماں کے ہے تو ماں کو کیا کرنا چاہیے. یہ تمام چیزیں جو ہیں یہ ہمیں الرٹ کرتی ہیں. ان تمام چیزوں کو جو لوگ سن رہے ہیں, ہمارا پروگرام جو لوگ دیکھ رہے ہیں, وہ تمام مائیں جو اس وقت اس مرحلے سے گزر رہی ہیں, ان سب کے لیے میں یہ کہوں گی کہ یہ ایک پیغام ہے. اچھا یہ پیغام سے ناظرین ہمیں آپ پی ٹی سی ایل نمبر جو ہے وہ مینشن ہو رہا ہے 021, پلیز پی ٹی سی ایل نمبر ذرا مینشن کرے تاکہ جو کوئی کال کرنا چاہے, کوئی کسی کے گھر میں پتہ نہیں کسی کے والد صاحب ہیں یا کسی بچے کو اسکول گوئنگ ہے اس کو کوئی پرابلم ہے استما کی, تو ان کے والدین ہمیں کال کر کے ہم سے کوئی بھی سوال آپس سے کرنا چاہے وہ کر سکتے. پی ٹی سی ایل نمبر مینشن کیجیے گا. جی آپا کنٹینیو کیجیے. تو یہ الرٹنگ بیل ہے ان خواتین کے لیے جو اس مرحلے سے گزر رہی ہیں. دیکھیے اس اصل مرحلہ, میرے بیٹے نے کہا کہ پہلے کے ماں باپ صحت مند, بالکل ایسے ہی تھا, ہم وہی انسان تھے. بالکل بالکل. آج کی بہت زیادہ ڈائٹنگ, بہت زیادہ فاسٹ فوڈ کا استعمال, اپنی غذا کو معتدل نہ بنانا, غذاؤں کے اندر سے جو اصل چیز ہے وہ نکال دی, بس اب تو صرف آرٹیفیشل لائف پر زندہ ہیں. وہ تمام لوگ پریزرو چیزیں کھانے, پہلے تو فریش کھاتے تھے نا, ابھی تازہ ماں باپ نے پکایا تو آپ دال کھائیے فریش ہے, آپ سبزیاں کھائیے فریش ہے. مرغ مسلم آپ کو صحت نہیں دے رہا, آپ کو برگر صحت مند نہیں بنا رہا. گھر کی دال روٹی, پہلے زمانے کی غذائیں کتنی سادی تھیں, دال روٹی چٹنی سیلڈ آپ کے دسترخوان پہ ہوتا تھا. جی آپ نے پیٹ بھر کے کھایا, اللہ کا شکر ادا کیا. سیلڈ کا کثرت سے استعمال, فروٹ کو میں پھر بھی ایک سائڈ پر رکھتی ہوں کہ دیکھیے پہلے زمانے سے لے کر آج تک فروٹ ایک مہنگی غذا ہے. اگر لوگوں کو میسر ہے تو صحیح ہے, ورنہ کھیرا بھی ایک فروٹ ہے, آپ یہ دیکھیں خربوزہ بھی ایک فروٹ ہے, ٹماٹر بھی ایک فروٹ ہے, پیاز سیب کی متبادل ہے. لوگ اس کا استعمال نہیں کرتے. آپ کھائیے کثرت کے ساتھ. یعنی اللہ تعالیٰ نے اگر پیاز میں بدبو نہ رکھی ہوتی, پیاز کے اس طرح اور کروڑوں فوائد اس کے اندر رکھ دیے, لیکن پیاز اور سیب
सेहत के लिहाज से बराबर हैं। बंद गोभी को देख लें, लोग सैलेड के तौर पे, मूली है, इनको तो बड़े मजे इन से। तमाम चीजों को आप लोग अपनाइए, काम को अपनी जिंदगी बनाइए। आजकल हर लड़की पहले दिन से कह देती जी मुझे बेड रेस्ट बताया, क्यों? आप बीमार हो गई, आप अल्लाह का शुक्र अदा करें, आप नमाजें पढ़िए, आप कुरान पढ़ें, जिंदगी को आप एक्टिव करें। ये तमाम चीज़ें उन बच्चियों के लिए जो इस वक्त इस मरहले से गुजर रही हैं कि अपने आप को एक कारामद इंसान बनाइए। आप बेकार नहीं हैं, आप किसी बीमारी के दौर से नहीं गुजर रही, बल्कि अल्लाह ने आपको दुनिया का सबसे मोतबर रुतबा अता करने वाला है मेरा रब, कि आपके पाँव के नीचे जन्नत आने वाली है। मैं उन तमाम बच्चियों को ये पैगाम दूंगी जो हर वक्त कहती हैं बेड रेस्ट बता दिया, तबीयत खराब है, कमजोरी है, उठा नहीं जा रहा, क्यों? फिर यही लड़कियां कहती हैं अल्लाह मैं तो इतनी स्मार्ट थी, बच्चे होने के बाद मेरा तो फिगर खराब हो गया। वो वजह ये कि वो आपने अपनी जो बॉडी को सहल कर दिया। हाँ, तो फिर आप उसी तरह हो गई। बिल्कुल, और बिल्कुल सादा जिंदगी रखिए, सादा ग़िज़ाएं खाइए, आराम मत कीजिए, रात को आराम कीजिए। अल्लाह ने रात आराम के लिए बनाई, दिन भर काम कीजिए, अनथक कीजिए, फिर आप देखिए क्या होता है। अब हम आते हैं एस्थमा की तरफ। ये आलमी दिन मनाया जा रहा है और मुझे बड़ा अफसोस है कि कितने अरसे से ये आलमी दिन मनाया जा रहा है, यानी पूरे आलम में, पूरी दुनिया में ये बीमारी है, लेकिन आज तक इसका 100% इलाज नहीं आया। क्यों नहीं आया? क्योंकि हम लोगों को अवेयरनेस नहीं है। इब्तिदाई तौर पर ये मर्ज पैदा ही एलर्जी की वजह से होता है, और देखिए एलर्जी वो वाहिद मर्ज है जो आज तक किसी रिपोर्ट में नहीं आया, किसी टेस्ट में नहीं आया, और किसी को नहीं पता। अगर पता चल गया तो उसने उस पर काबू पा लिया। बिल्कुल ऐसे। एलर्जी के लिए मुख्तलिफ मेडिसिन है, दवाएं खाते रहिए, उसमें नींद की होती है, वो वक्ती तौर पर आपको फ़ायदा देती है, लेकिन किस चीज़ से आपको नहीं पता। आपने गोली खा ली, लेकिन आपने फिर वही चीज़ खा ली, तो वो एलर्जी आपकी नाकाम हो गई। एलर्जी का सबसे पहले एस्थमा के लिए मैं कि एस्थमा ना हो और उससे बचने के लिए एक ऐसा इलाज जो मैं बहुत अरसे से बता रही हूँ और आज भी बता रही हूँ कि दुनिया में शायद इस दवा के अलावा कोई और इलाज अभी तक मुमकिन नहीं है। दुनिया की लाखों मेडिसिन एक तरफ और जो इलाज मैं आपको बता रही हूँ एक तरफ, ये वाहिद इलाज है एलर्जी का, और वो है बनफशा की पत्तियाँ। बनफशा की पत्तियाँ, बरगे बनफशा कह लें, क्योंकि बर्ग भी पत्तों बोलते हैं। बरगे बनफशा या बनफशा की पत्तियाँ, आप बहुत ही सस्ती दवा, एक मुट्ठी बनफशा की पत्तियाँ ले लीजिए, और आप ये यकीन करें कि 50 ग्राम में इतनी आती हैं। एक मुट्ठी आपने ले ली, धो ली अच्छी तरह, और उसको 1.5 कप पानी में पका लिया। एक मुट्ठी बनफशा को अच्छी तरह धोने के बाद, मट्टी लगी होती है, 1.5 कप पानी में स्टील के बर्तन में पकाइए। इस ऐसे वैसे बर्तन में, स्टील के बर्तन में 1.5 कप पानी लेकर एक मुट्ठी बनफशा की पत्तियां डालें। पानी को ढककर इतना उबालें कि 1 कप रह जाए, फिर चूल्हा बंद कर दें। रूम टेम्परेचर पर ठंडा होने के बाद दिन में सिर्फ एक बार पीना है, छान कर वो पानी पी लें। आप ये यकीन कर लें कि अगर 1 माह ये इलाज कर लिया तो अल्लाह के फजल से कैसी एलर्जी क्यों ना हो, क्योंकि एलर्जी का कोई इलाज अभी तक दरियाफ्त नहीं हो सका कि किस चीज़ से आपको गोश्त से हो सकती है। सबसे ज़्यादा डस्ट एलर्जी होती है, और वो होती है इस कालीन से। सबसे ज़्यादा जो बच्चे जिनके घर में ब्लैंकेट्स का कसरत से इस्तेमाल है, पहले देखिए लिहाफ होते थे, वो डिफरेंट था, अब ब्लैंकेट्स का कि वो हल्के होते हैं। ब्लैंकेट्स के अंदर, पर्दों के अंदर और कारपेट में सबसे ज़्यादा डस्ट होती है, और यहीं से छोटे बच्चों को एलर्जी की बीमारियां शुरू होती हैं। जिन घरों में बच्चे हैं उन्हें चाहिए कि जब उनके बच्चे चलना सीखते हैं तो अपने घरों से कारपेट हटा दें, फर्श को बिल्कुल खाली रखें, ताकि बच्चे जब चलना सीख रहे हैं, बच्चों की आदत होती है मट्टी चाटते हैं, कुदरत ने बनाया है, उसमें क्या उनके लिए फ़ायदा है वो मुझे नहीं पता, आपको नहीं पता, हम तो रोकते हैं उनको। लेकिन आप अपने घरों से कारपेट हटा दें, पर्दों को एक साइड पर कर दें, और ब्लैंकेट कम अज़ कम इस्तेमाल करें। ज़्यादातर जो पतले से क्विल्ट होते हैं वो इस्तेमाल करें, उसमें जर्म्स नहीं होते, उसके अंदर मिट्टी को कैच करने की सलाहियत नहीं होती। ये मिट्टी कैच कर लेता है, ब्लैंकेट मिट्टी कैच कर लेता है। बच्चों के जो स्टफ टॉयज़ हैं वो बच्चों के लिए सख्त मुज़र है,
हमारे जब बच्चे थे उस वक्त हमारे यहाँ स्टफ टॉयज नहीं होते थे, ये प्लास्टिक के खिलौने बाहर से आ गए, यहाँ से ले लिए, हर तरह का खिलौना था। ये स्टफ टॉयज अपने अंदर डस्ट कैच करते हैं, बच्चा मुंह में लेता है, उससे खेलता है और वहीं से बच्चों को एलर्जी का आगाज़ होता है, आँखों से पानी बहना शुरू हो जाता है, छींकें आना शुरू हो जाती हैं और बच्चे को नज़ला होने लगता है। आपको अंदाज़ा नहीं होता कि आपका बच्चा किस मरहले से गुजर रहा है। ये एलर्जी की पहली स्टेज है, पहली स्टेज है। उस वक्त हम फ़ौरन डॉक्टर्स के पास जाते हैं, फिर होते होते ये था कि ज़्यादा सीवियर एलर्जी हो गई, इलाज आप करें, लेकिन बच्चा उन्हीं कारपेट पे खेल रहा है, उन्हीं सोफ़ों पर खेल रहा है, उन्हीं पर्दों से खेल रहा है, उन्हीं स्टफ टॉयज से खेल रहा है, जब वो सो रहा है वही ब्लैंकेट ओढ़ रहा है, तो वो दवाएं आपके लिए बिल्कुल बेकार हो गई। तो वो तमाम जो घराने हैं अपने बच्चों को जिस वक्त उन्हें खुदा न खास्ता ये अटैक हो रहा है या कोई बीमारी है, तो सादगी अपनाइए, अपने घरों के अंदर सादगी अपनाइए। बच्चे के कमरे से आप फौरी तौर पर कारपेट हटा दें। अच्छा, ये जो अभी जैसे जैसे आप बता रही थी ना, वाकई में पुराने दौर में ये सब चीज़ें नहीं थी, तो अस्थमा इतना बीमारियां clear नहीं था। इतना ज़्यादा भी नहीं था। अब मुझे अच्छी तरह याद है, अल्लाह मेरी वालदा को बख्शे, वो ऊन की जो पुराने स्वेटर हैं उनको खोल के ना, वो वहाँ पर एक वो खड्डी पे जो नहीं वो कंबल बनते हैं वो वाले, वो मैं स्वेटर्स की बात कर रही हूँ। उन्होंने ऐसे स्वेटर्स जो है ना वो खोल के और उसके बाद उसकी रुई दी उन्होंने तोल के, और उसके बाद उन्होंने वो बनवा के लाए। वो पतले पतले ब्लैंकेट से थे। पहले माएँ हाथों से हाँ, स्वेटर बनती थी, वो तो उसमें स्वेटर है, वो गैप तो होता बनाते- था, हाँ, गैप हाँ। होता उसके था उसके अंदर, उसमें डस्ट कहाँ रुकेगी जब नहीं, इतना गैप है। तो वो मैं देखती हूँ वाकई में अब वो सारी चीज़ें जो हैं, जितना हम नेचर से दूर होते चले जा रहे हैं और हम अपने माँ बाप की सरपरस्ती से दूर होते चले जा रहे हैं, लेकिन जितने अभी भी जो लोग हैं अपने माँ बाप की सरपरस्ती में अभी भी हैं, जो कहते हैं जी अम्मी आप सही कह रही हैं, यकीन करें वो अभी भी बहुत सारी चीज़ों से महफूज है। और घर में जो बड़ा है ना, वो समझ लिए अल्लाह की तरफ से आपके लिए एक ब्लेसिंग है। वो आपको हर बुरी बात से जो आने वाला वक्त है, बुराई है, उससे आपको रोकता है। नहीं बेटे ऐसे नहीं करो, नहीं बेटे ऐसा हो जाएगा, नहीं बेटे ये उठा लो, नहीं बेटे ये बंद कर दो, ऐसे ये ही, चीज़ उठा के रख दो, इस बच्चे को यहाँ मत जाने दो। घर का जो बड़ा है वो आपके लिए ब्लेसिंग है। अरे सर, बड़ा वो मैं कहती हूँ, आप किसी के घर में जाएं और अंदर कदम रखें, जिनके घर में माँ बाप होते हैं ना, वो रहमत और वो रौनक बिल्कुल ही डिफरेंट होता है। और आप यकीन करें, आपने बिल्कुल मेहमान की बात की। अगर आपके घर में कोई बड़ा है, हाय लेकिन मैं एक आम बात कर रही हूँ, एक आम घराने की बात, अगर आपके घर कोई मेहमान आया है, यानी कोई बहू है, एक बहू है, 2 हैं, 4 हैं, 6 हैं, आपके घर कोई मेहमान आया, अगर आपके घर में बड़ा है, आपकी सास आपकी वालदा मौजूद हैं, तो जब मेहमान एंटर होगा तो आपने उसको वेलकम किया, अब पूरा टाइम आपकी सास या माँ जो है टाइम आपके दे मेहमान देगी। को देगी, आप किचन में उसकी खातिर मदारत के लिए। और अगर मेहमान आया है, घर आपका फैला हुआ है, तो एक बहू जल्दी से एक ड्राइंग रूम में बिठाया, मैं ये कर लूँ, मैं वो कर हाँ, लूँ, ऐसे। आप सब कामों पे चली जाएंगी, लेकिन आपकी सास और आपकी माँ Entertain करने के लिए, वो हाँ, आपके चाहिए। मेहमान को पूरा टाइम दे रही है और आपके मेहमान को आपसे गिला भी नहीं होगा। बिल्कुल। सब कुछ आपकी माँ या आपकी Cover सास up कर संभाल लेंगे। रही है। ये एक ब्लेसिंग है। अब दमे की बात है तो इसके लिए एक बड़ों के लिए मेरे बेटे ने जो आपको बताया, सबसे पहले तो बेहतरीन इलाज मैं भी बताऊंगी, बेहतरीन इलाज मेरे बेटे ने बताया। और मैं चूंकि मेरे पार्लर के बराबर में इसका क्लिनिक है, अल्लाह मुझे माफ़ करे, मैंने ऐसे ऐसे लोग देखे हैं इसके पास आते हुए और अपनी मियाँ के पास भी, कि जब दमे का अटैक होता है तो इंसान बेहाल हो जाता है ऐसे ही। बिल्कुल। तो पलंगों के ऊपर लाते हुए मैंने इसके पास देखे हैं और अल्लाह के फजल से वो ठीक हो गए हैं। तो वो तमाम लोग जो सुन रहे हैं, जो देख रहे हैं, तो ज़रूर आप हमारे बताए हुए नुस्खों पर अमल करें, लेकिन नुस्खे इनिशियली होते हैं। अगर फौरी तौर पे जैसे नहीं, जिसका खुदा ना खास्ता- क्रिटिकल है वो तो फिर नुस्खों से हाँ, नहीं ट्रीटमेंट हो अब सकता। देखिए ना, एक बिल्कुल खुदा ना खास्ता आप बिस्तर मर्ग पर टोटके से काम कर रहा है। मैं ये कहूँगी, देखिए मेरी गुड़िया, मेरे बच्चों, मेरी बच्चियों के नुस्खे जो होते हैं, जो आप सुन रही हैं, वो इनिशियली होते हैं। हाँ। और आप डॉक्टर को दिखाएं, आप हकीम को दिखाएं, आप मेरे पास आएँ, मेरे बेटे के पास आए, किसी तबीब के पास जाए, लेकिन एक कंसल्टेंट होना ज़रूरी है, जो बिल्कुल आपको सही। सही राह पे गामजन कर सके, आपको सही दवा की खुराक बता सके, आपको सही दवा का टाइम बता सके, आपको सही दवा की मिकदार बता सके। बिल्कुल सही। मैं तमाम लोगों से कहूँगी, दमे का एक ऐसा आसान इलाज मैं आपको बता दूँ जो बहुत ही कारआमद है, और अल्लाह के फजल से अगर किसी को है, पूरे पाकिस्तान में कहीं पे जहाँ जहाँ हमारा चैनल देखा जाता है, उन तमाम लोगों के लिए रीठा, रीठा सबने इसका नाम सुना है। और रीठा। रीठा
या सर धोने के लिए एक बेहतरीन साबुन है। अगर जैसे रीठे से- आंवला रीठा, अच्छा हाँ, वही है, रीठे से अच्छा, तमाम दुनिया के ओके। शैम्पू बनाए जाते हैं। तो वो तमाम लोग जिनको दमे की प्रॉब्लम है, एक रीठा ले लें। एक रीठा, रीठा एक खोल के अंदर होता है, बिल्कुल गोल सी एक बॉल होती है। आप उसको तोड़ेंगे तो वो आपका जो शेल है वो अलग हो जाएगा, उसके बाद अंदर फिर से एक और गोल बॉल सी- निकलेगी। हाँ, बॉल निकलेगी नरम सी। ये तो शेल है सख्त, ठीक है। जब आप तोड़ेंगे खट से आवाज आएगी और अंदर से एक नरम सी गोली निकलेगी। ओके। और शेल हटाने के बाद तो ये रीठा है। आप एक रीठा नहीं, एक रीठे के 4 टुकड़े कर ठीक लेंगे, है। यानी उसके भी, और उसको बिल्कुल बारीक पीसकर शहद में मिलाकर, जिसको भी दमा है सुभान अल्लाह। शहद में मिलाकर, वाह। जिसको दमा है उसको वो बिस्तर पे लेटा हुआ हो, खाना वाना खिलाकर, खाना खिलाते हैं, उसका पेट भरते हैं। समझिए, ज़रूरी है कि ये जो मैं आपको दवा बता रही हूँ कि उसका पेट भरा हुआ हो, खाना उसने खाया वो पेट भर के। जब पेट भर के खाना खा लिया, उसके आधे घंटे के बाद सोने से पहले, और ये दवा देने के बाद सुलाए बिना, सोने से पहले आप रीठा तोड़े। अगर बड़ा है तो आधा रीठा ले लें, बच्चा है तो चौथाई, लेकिन 12 साल से कम उम्र के बच्चे को नहीं देना है। आपने आधा रीठा लिया, उसको बिल्कुल बारीक पीसा, 1 चम्मच शहद में मिलाया। आपने जो आपका पेशेंट है दमे वाला, जिसको सांस नहीं आ रहा, ये उसकी पसलियाँ कमज़ोर हो जाती हैं और सांस लेने में स्वेलिंग की वजह से प्रॉब्लम हो जाती है कि ना सांस ऊपर आता है ना नीचे, नाक बंद, सारा सिस्टम उसका ब्लॉक हो जाता है। आप ये दे दें, और 1 चमचा देने के बाद 5 से 7 मिनट बाद 1 कप गरम दूध पिला दें। गरम जैसे सिप ले लेके, दूध पीने के 5 से 7 मिनट तक आप वेट करें। आपका जो बीमार शख्स है, दमे वाला है, उसको एक वॉमिटिंग होगी। अच्छा, जी, वॉमिटिंग के साथ ही उसके सीने का सारा बलगम निकल जाएगा और उसकी तबीयत रिलैक्स हो जाएगा। हमारे साथ कॉलर है, आप ले लें। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम सिस्टर, क्या हाल है? मैं ठीक हूँ, पंजाब से। हमारे साथ कौन है? आपका नाम क्या है? मेरा नाम है सकीना बीबी है, मैंने पहले भी कॉल की थी। अच्छा, आपने पहले भी मेरी बहन कॉल की थी। रानी आपस से क्या पूछना चाहती हैं? हाँ जी, हमने पूछा था जो आपने फलियां दसियां थी ना, वो मैं समझ गई। हाँ जी, वो मोटापे मैं का- ये अमलतास। पूछना था कि उसके साथ दिल का मसला है ना मुझे, तो वो उसका नुकसान तो नहीं होगा कोई? दिल का अच्छा, आपका मसला है। दिल का कोई मसला है तो वो अमरताज की फली के बारे में बात कर रही हैं। हाँ जी, आप तो क्या एक कहेंगी ये आप? पूछना है कि आपने दांतों का नुस्खा उस प्रोग्राम में बताया था, वो जरा रिपीट कर दें। रिपीट कर देंगे वो मोटापे का। अच्छा, नहीं जी, अगर आपको दिल का मसला है तो आप हरगिज़ नहीं लीजिएगा, क्योंकि अमलतास की फली जो है, जब आपका वेट रिड्यूस करती है तो कुछ लोगों को उसके साथ लूज मोशन आना शुरू हो जाता है। अच्छा, क्योंकि चलिए हार्ट- मेरी बहन, आपका बहुत शुक्रिया। आप गौर से सुनिएगा रानी आपा क्या कह रही हैं। अल्लाह क्योंकि हाफिज। हार्ट पेशेंट वैसे ही वीक होता है तो मजीद वीकनेस की तरफ चले जाएंगे। बहुत अच्छा किया कि मशवरा कर आपने मुझसे इस्तेमाल से पहले पूछा। सिर्फ शुगर पेशेंट इसको ले सकते हैं, अदरवाइज हार्ट पेशेंट बिल्कुल ना लें। बिल्कुल सॉरी। चलें जी, बिल्कुल, बहुत शुक्रिया, बहुत अच्छा, शुक्रिया। अब इन्होंने कहा है कि पायरिया का जो इलाज है वो मैं रिपीट कर दूं। बिल्कुल, मैं आपको रिपीट कर देती हूँ, आप ज़रूर करें। सरसों का तेल आप 2 चम्मच ले लें, या 1 चम्मच, जितनी आप दवा बना लें। 1 टुकड़ा फिटकरी का, उसको बारीक पाउडर बना लीजिए। 1 टीस्पून खाने का सोडा और 1 टीस्पून लाहौरी नमक। अच्छा, इन तमाम चीज़ों को आप सरसों के तेल में मिला लें और रात को क्योंकि इसके ना रात को सोने का वक्त इसलिए प्रेफर करते हैं कि उसके बाद आपको पानी का इंटेक नहीं करना होता। दिन में अगर आप करेंगी तो पानी की ज़रूरत पड़ सकती है। रात को सोते वक्त जब तमाम ज़रूरियात से फारिग हो जाएं तो ये मंजन ले लीजिए, तेल में जो मिला हुआ है। इसको अच्छी तरह अपने आपके जो गम्स हैं, यानी मसूड़े हैं, ये दवा लें और दोनों हाथों से अपने मसूड़ों पर इस तरह उसका मसाज करें। नरम हाथों से ऊपर के नीचे के मसूड़ों पर अच्छी तरह मसाज करने के बाद बाकी इसको अच्छी तरीके से जो बच जाए दांतों पर मलें और मुंह को नीचे करके बैठ जाएं। 8 से 10 मिनट आपकी रतूबत निकलती रहेगी, निकलने दें। जब रतूबत बंद हो जाए तो आप सो जाएं। उसी तरह पानी नहीं पीना भाई। 2-3 घंटे बाद आधी रात को पानी पी सकते हैं, कम से कम 1 घंटा बिल्कुल आपको पानी नहीं पीना। ये पायरिया का इलाज है, इससे हिलते दांत रुक जाएंगे। आपके जो मसूड़े कमज़ोर हो गए हैं, जिसमें पस है, ब्लड है,
سارا جو سسٹم ہے آپ کا خراب ہو گیا، کالے پڑ گئے ہیں، کمزور ہو گئے ہیں، اس میں بیمار ہو گئے ہیں، وہ اس نے آپ کی جڑیں چھوڑ دی ہیں، آپ کے دانتوں نے آہستہ آہستہ ٹھیک ہونا شروع ہو جائیں گے. لیکن اس کے ساتھ ساتھ اپنے معدے کا بھی علاج کرائیں. پھر اس کے لیے کہوں گی یہاں پر اتنے فون کرتے ہیں، لیکن ظالموں جو نمبر آپ کے پاس اسکرین پر آتے ہیں انہیں نوٹ کر کے بعد میں فون کر کے پوچھ بھی لیا کریں تاکہ مزید کچھ بتا سکیں آپ کو بالکل کہ صحیح، آگے بالکل کیا کرنا ہے. بالکل صحیح، بہت اچھی. اپن اتنی جذباتی ہو کے ہاں، دیکھیں نا. ظالموں تم لوگ دیکھتے کیا غلط کیوں کر جاتے ہو. بہت اچھی یہ ماں کی محبت ہوتی ہے، جذباتی ہو جاتی ہیں. اچھا جی، ہم لوگ یہاں پر ایک چھوٹی سی بریک لیں گے، اس کے بعد ہم آئیں گے کیونکہ سیزن وائز جو ہے جو فروٹ آتا ہے اس کا ہم یوز کیسے کر سکتے ہیں. چھوٹی سی بریک لیں گے اور ملتے ہیں بریک کے بعد. دیکھتے رہیے گڈ مارننگ وتھ سبھی وینس ٹی وی کے ساتھ. ویلکم اگین گڈ مارننگ وتھ سبھی میں ایک بار پھر خوش آمدید کہتی ہوں. اور ناظرین، ہم لوگ بات کر رہے تھے اس سے پہلے ہمارا ڈفرینٹ ٹاپک تھا، لیکن ابھی جو ٹاپک ہے وہ ہے سیزن وائز جو ہمارے پاس فروٹس آتے ہیں ہم اس کو انٹیک کیسے کرتے ہیں، استعمال کیسے کر سکتے ہیں، ان کو پریزرو بھی رکھ سکتے ہیں. اور آف کورس جب سیزن چلا جاتا ہے تو ہم کہتے ہیں فروٹ تو چلا گیا، ٹاٹا بائی بائی، لیکن ہم ان کا استعمال کنٹینیو. جیسے کیریوں کا سیزن آتا ہے تو ہم لوگ اچار میں بھی ڈالتے ہیں اور ہم لوگ کچھ جوسز ڈرنک میں بھی ہم یوز کرتے ہیں. تو میں ایک بار پھر اپنے مہمانوں کو ویلکم اگین کہتی ہوں. رانی آپا، حکیم مصطفیٰ نیسا، اور میرے آگے جو آپا نے ہری ہری کیریاں رکھی ہیں اور میرے منہ میں بار بار پانی آ رہا ہے. تو آپا یہ ذرا سا بتائیں، اس کی افادیت بتائیں. جی ہاں، اس کی کیری کو سبھی جانتے ہیں کہ آم پکنے سے پہلے آم جو پھلوں کا بادشاہ ہے اور اس کی جو غذائی افادیت ہے اس سے تو ہر ایک بالکل روشناس ہے اور وہ جانتا ہے کہ آم پھلوں کا بادشاہ ہے. اللہ نے اس کو قدرت کی ہر نعمت سے نوازا ہے. بے شک. اور اس کے اندر تمام قسم کے وٹامنز، آئرن کثرت کے ساتھ، وٹامن اے، وٹامن ڈی بہت کثرت کے ساتھ موجود ہے. وزن بڑھان، جو لوگ کمزوری کا شکار ہیں، وزن کی کمی کا شکار ہیں، آم کثرت کے ساتھ کھائیں، اس کے اوپر دودھ پی لیں تو ان کو بہت زیادہ فائدہ ہوتا ہے. اور آم نہ صرف یہ کہ آپ پیٹ بھر کے کھائیں، دل بھر کے کھائیں. شوگر پیشنٹ بیچارہ ذرا سا مجبور ہوتا ہے، وہ بھی ایک چھوٹا سا آم دن میں اگر کھا لے اور اس کے بعد اپنی دوا لے لے تو میں سمجھتی ہوں کہ اس کو اتنا زیادہ نقصان نہیں ہوگا. لیکن آم کے ساتھ شوگر پیشنٹ اس وقت آم اچھے طریقے سے کھا سکتا ہے جب اس کے ساتھ جامن کا استعمال کرے. آم کی جو غذا ہے اس کو اس کا جو مٹھاس ہے اس کو توڑنے کے لیے اللہ پاک نے جامن ساتھ ساتھ پیدا کیا ہے کہ جامن اور آم اگر ساتھ ساتھ کھائیں تو وہ بیلنس ہو جاتا ہے اور وہ شوگر پیشنٹ کو اتنا زیادہ نقصان نہیں دیتا. اور اس کے ساتھ ہی مثال بھی آپ نے سنی ہوگی کہ آم اور گٹھلیوں کے دام. تو آم جتنے بھی کھائیے اس کی گٹھلیوں کو نہ پھینکیے. اس کی گٹھلیوں سے کیا ہوگا یہ بھی بتانے والی ہوں. اور آم سے پہلے آم جس دور سے گزرتا ہے وہ ہے کچا آم یعنی کیری. ٹھیک ہے. کیری کو لوگ آج تک نہ ریسرچ کر سکے، نہ اس کے فوائد ڈھونڈ سکے. لیکن آج سے پہلے کی نسل سے پہلے جو بڑے تھے وہ اس کی افادیت کو بہترین طریقے سے جانتے تھے، اس کے فوائد کو جانتے تھے اور کس طرح اس کو استعمال کرتے تھے. آج میں آپ کو وہ بتانے والی ہوں. نہ صرف یہ کہ بنانے کا طریقہ کہ کس طرح آپ استعمال کریں گی. سب سے زیادہ تو جو کچا آم ہے یہ گرمی کا، اللہ نے کوئی چیز ہمارے لیے بے فائدہ پیدا نہیں کی. ہر چیز کی اللہ نے بے حد افادیت رکھی ہے. اور یہ کچا آم گرمیوں کا توڑ ہے. اس وقت اگر جو لو چلتی ہے، آپ یہ دیکھیں لو، گرمیوں کے موسم میں لو سے متعدد بیماریاں ہوتی ہیں. اس حد تک لو کا شکار لوگ ہوتے ہیں کہ سڈنلی ان کی ڈیتھ بھی ہو جاتی ہے گرم اور ٹھنڈا ہو جانے کی وجہ سے. اور اب تو حکومت بھی اتنی اویئر ہو گئی ہے کہ
جب لو چلنے کا موسم آتا ہے تو وہ لوگوں کو اویئر کر دیتی ہے اور اس کے لیے جگہ جگہ پانی کے کولر لگا دیتی ہے، اس کے ساتھ بہت کچھ کرتی ہے۔ لیکن سب سے پہلے آپ کو ابتدائی طور پر کیا کرنا ہے، یہ جو کیری میرے پاس ہے اس کا چھلکا، اس کا گودا، اس کی گٹھلی، کوئی چیز بھی ناکارہ نہیں ہے۔ سب سے پہلے تو کیری کو آپ چھیل لیجئے اور اس کے جو چھلکے ہیں ان کو اتار کے جلا لیجئے۔ جلانے کے بعد اس کو بالکل باریک پیس لیجئے، اس کے اندر آپ یہ لاہوری نمک ملا لیجئے، ایک بہترین منجن دانتوں کے لیے تیار ہو جاتا ہے۔ حکیم صاحب، واہ جی واہ، زبردست۔ ایسا بہترین منجن کہ جس سے ہلتے ہوئے دانت رک جاتے ہیں اور وہ دانت جو پیلا پن کا شکار ہے وہ وائٹ ہونے لگتے ہیں۔ اس کے بعد ہم آ جاتے ہیں گودے کی طرف، اور اس کا جو بہترین طریقہ یہ ہے کہ آم کا جو کیری کے اندر جو گودا ہے جو وائٹ کلر کا ہوتا ہے اس کو بالکل باریک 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 آپ کاٹ لیجئے، اور کاٹنے کے بعد ایک پتیلی، یعنی تقریباً اگر آپ نے 1 کلو کیریاں لی، آدھا کلو کیریاں لے لیجئے، اور اس کے سارے چھلکوں کو جلا کر تو آپ منجن بنا لیجئے، اور اس کے بعد جو کیریاں باریک باریک کاٹ کر آدھا کلو کیریوں کو 1.5 کلو پانی میں چڑھا دیجئے۔ جب اب میں اس کا لو کا شربت بنانے کا طریقہ آپ کو بتا رہی ہوں۔ لو کے لیے آپ شربت بنا کے بوٹلز میں بھر کے رکھیں گی، وہ کس طرح کریں گی کہ آدھا کلو کیری کو باریک باریک کاٹنے کے بعد 1.5 کلو پانی ڈال لیا، 1.5 کلو پانی ڈالنے کے بعد آپ نے چولہے پر چڑھا دیا اور درمیانی قسم کی آنچ رکھی، اور چھوٹی الائچیاں 5 سے 6 لیں، اس کے دانے نکال کر یعنی اس کے بیج نکال کر اس پانی کے اندر آپ نے ڈال دیے، اور آپ 15 سے 20 منٹ میں دیکھیں گی کہ کیریاں نرم ہونا شروع ہو گئیں۔ کیری جو نرم ہونا شروع ہو گئی، اور کچھ نہیں ڈالنا، اس میں 1 پنچ یا آدھا ٹی اسپون سے بھی کم نمک ڈالیں، اور آدھا ہی کلو اس کے اندر آپ چینی ڈال دیجیے جی ٹھیک ہے، اور اس کو اس کے اوپر پکنے کے لیے جب آپ نے دیکھ لیا کیری گل گئی ہے اس کے وقت پھر آپ نے اس کو چلانا شروع کر دیا۔ چلانے کے بعد جب آپ دیکھیں کہ آپ کی حسب ضرورت وہ شربت بن گیا اور چینی اس کی بالکل اچھی طرح میلٹ ہو گئی ہے، تو آپ چولہا بند کر دیجئے۔ روم ٹیمپریچر پر ٹھنڈا ہونے کے بعد آپ اس کو بلینڈر میں جگ میں ڈال کر بلینڈ کر لیجئے، اور اس کو بوٹل میں بھر کے آپ اپنے فریج میں رکھ دیجئے۔ آپ کے گھر کوئی اور دیکھیے گی میں بنا کے لائی ہوں آپ کے لیے، اور اس کے اندر آپ 1 پنچ جو آپ کے فوڈ کلرز ہوتے ہیں وہ ڈال مجھے بے چینی ہو رہی ہے اب مجھے نہیں آپ چھوڑ دیں، میں خود لے لوں گی، آپ چھوڑ دیں، جو اچھا نہیں فوڈ لگتا۔ کلرز ہوتے ہیں 1 پنچ آپ ڈال دیجئے، اس سے کلر آپ کو ورنہ وہ وائٹ رہے نہیں، گا، بڑا بہت زبردست ہی لگ رہا ہے ڈرنک بھی۔ خوبصورت ہو جائے گا کلر۔ اچھا، اس کے بعد آپ وہ اپنی بوٹل میں بھر کے فریج میں کر دیجئے۔ جب آپ کے یہاں کوئی مہمان آئے یا آپ باہر سے آئیں، آپ کے بچے باہر سے آئیں، آپ کے شوہر، آپ کے بھائی جو بھی باہر سے آئیں، آپ ایک گلاس لیجئے، اس میں تھوڑا سا یہ شربت ڈالیے اور پانی ٹھنڈا ڈال کر اس کو یہ مشروب پیش کر دیجئے۔ یہ لو سے چھٹکارے کا بہترین علاج ہے۔ باہر سے آنے کے بعد گرمی سے ہر آدمی بحال ہوتا ہے، پہلے پانی دے دیں۔ آپ خود بھی اپنے مہمان کو پانی پلاتے ہیں، اور گھر میں آئے ہوا بھی جو شخص ہے وہ پانی مانگتا ہے، پانی پیتا ہے، آپ پانی پلاتے ہیں، اس کے بجائے پانی کے اندر آپ اتنا سا یہ کیری کا جو شربت ہے وہ ڈال کے اپنے پاس تیار رکھیں بوٹلز، پوری گرمی اپنے گھر والوں کو یہ پلاتے رہیے، تو اللہ کے فضل سے لو کا اثر آپ نہ صرف آپ کو نہیں ہوگا، آپ کے خاندان، آپ کے مہمان بھی اس سے محفوظ رہیں گے۔ کیا بات ہے۔ اچھا، آپا نے بڑی اچھی ایک ریمیڈی بتائی انٹیک کرنے کے لیے، کیریوں کا استعمال، ٹھیک ہے، ہم لوگ تو پھر ایسے ہی بس اچار کے علاوہ اچار وچار سے آگے جا نہیں رہے، لیکن آپ نے بہت، اب میں چاہوں گی کہ اس کے کھانے سے یا اس کو کس طرح ہمارے باڈی میں کیا جو ہے چینجز آتے ہیں، لائک ایک ہماری لیور کی کیا حدت ختم ہوتی ہے، پتے کی حدت ختم ہوتی ہے، بلڈ ایکٹیو کرتا ہے، کیا کیا فادیت ہے ایز اے حکیم، میں چاہوں گی آپ انٹرنل بتائیے۔ تو جو کیری ہے یہ اللہ کی ایسی نعمت ہے خون جس میں صاف سب کرتا ہے، کچھ کیا شامل ہے، جی ٹھیک ہے۔ جی لیکن نارملی طور پر آم نہیں کھا سکتے شوگر والے، لیکن جو کیری ہے یہ شوگر والے بھی کھا سکتے ہیں، اوکے، کہ جو اس کی آم کی گٹھلی ہے وہ اس میں کڑواہٹ ہوتی ہے، اچھا، اور اس گٹھلی میں کوئی کڑواہٹ نہیں ہوتی، اور یہ واحد اللہ کی نعمت ہے جو معتدل ہے، اوکے، نہ یہ ٹھنڈا ہے نہ یہ گرم ہے۔ ٹھیک ہے، اگر اس کو نارملی طور پر مطلب اس کو دمے والے بھی کھا سکتا ہے، دل و دماغ ہر بندہ کھا سکتا ہے اس کو، لیکن کوشش کریں کہ اس کی طرح ٹھنڈی کر لیں۔ ٹھنڈی کس طرح سے ہوگی کہ اس کو کچھ دیر کے لیے پانی میں بھگو دیں اور پھر اس کو کاٹ کے کھائیں، تو اللہ کے حکم سے بہت فائدہ ہوگا۔ چلیں بات کریں، کالر اجازت۔ ہیلو، السلام علیکم۔ ہیلو، بہت دیر میں آتے ہیں۔ اچھا کیا کریں، بہت دیر سے آ گئے ہم۔ ہیلو، السلام علیکم۔
अस्सलाम वालेकुम समीर। मैं कैसे, आप कैसी है मेरी बहन? मेरी मिसेज मैम बोल रही है। बेटा मैं ठीक हूँ, आप सुनाओ कैसी हो? अल्लाह का करम है। मिसेस महमूद, आप क्या आज पूछना रानी चाह आप रही हैं? आई, यकीन जानो मैं रात को सोचती थी कि सुबह सभी का प्रोग्राम देखूं और रानी आपा वहाँ मौजूद है। अल्लाह ने दुआ सुनी सुभान अल्लाह। और तुमने हमारी रानी आपा को बुलाया। अल्लाह तुमको इसका बहुत बहुत अजर दे। अच्छा रानी आपा अस्सलाम वालेकुम। वालेकुम थोड़ा आवाज अस्सलाम। ऊंचा कीजिएगा शहजाद भाई। हाँ जी। हाँ रानी आपा, मसला ये है कि मेरी बहन लाहौर में है, मुझसे 2 साल छोटी है, तो उसको है ना रास्ता बहुत हो गया है। और ऐसा हो गया कि मतलब वो उसका खाना पीना भी डिस्टर्ब हो गया है। और जब से सारे टेस्ट कराए हैं माशाल्लाह सब क्लियर है। तो रानी आपा अब इसके बारे में तो हमें बताएं कि, और आपका क्लिनिक शुरू होता है कब से कब तक ये बताइए। ठीक है, बहुत शुक्रिया मैं मेरी आपको प्यारी बताती बहन, हूँ। बहुत शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। देखिए जैसा अच्छा, जी। कि आप लोग सब समझते हैं पार्किंसन यानी राशा एक ऐसी बीमारी है जिसका अभी तक कोई इलाज नहीं हो सका। कोई बेहतरीन से बेहतरीन तबीब भी इसका इलाज, क्योंकि इसका इलाज दरियाफ्त नहीं हुआ। ये मुझे नहीं, मैंने आपसे ये सवाल पूछना भूल गई कि आपकी बहन को कितने अरसे से राशा है। अच्छा आप अगर- एक काम करें ना, हाँ। आप अपना नंबर अनाउंस कर दें, थोड़ी देर में उनको पहले एक्टिव कर देते हैं, फिर एंड में मैं आपसे हाँ, भी मैं जरा लास्ट की मैं उनके पूछूं। लिए हकीम मुस्तफ़ा अनीसुर रहमान का नंबर दूंगी। मैंने अपने बेटे जी। को पार्किंसन का इलाज करते हुए देखा है। मैं ये कह रही थी हकीम भाई, सॉरी मुस्तफा भाई, आप जरा देखिए, बता रहे थे जो कैरी के बारे में। पार्किंसन है ये असल में इसका दिमाग से है। ये दिमागी फिक्शन जब कमजोर हो जाती जी, है जी। तो ये जिस्म में लर्जा इसके बारे में हम बाद में नस हो जाता डिस्कस करेंगे ना, वो अच्छा, जरा जो out of कैरी range है हो। जी। ये दिल के लिए, दिमाग के लिए, जिगर के लिए, मैदे के लिए, अच्छा मसाने के लिए, पथरी के लिए, पेशाब में गुदूद के लिए। सही। देखिए दुनिया में कोई भी ऐसा नेमत नहीं है जो आंखों के फायदेमंद हो। ये कैरी आंखों के सारे अमराज का बेहतरीन इलाज है। भाई मेरे चैनल में लगी हुई, मैं तो पूरा पेड़ आज छोड़ूंगी नहीं। तो जितना हो सके आपको कोशिश हंसी आ करें कि इसको अपने खाने के साथ या खाने के बाद एज अ सैलेड खाया जाए। तो इंशाअल्लाह ताला जिन लोगों की आंखों पे जाला आ रहा है, जिसको आप क्या कहते हैं उसको, मोतिया, अच्छा मोतिया कहा जा सकता है, उसके दबा लिए के बहुत कच्ची फायदेमंद। खाए इसको काट के? हाँ देखिए मैंने कहा इसको काट काट कर एज अ पीसेस, एज अ सलाद के तौर पर इसको खाएं। वाह। तो ये आंखों की बिनाई के लिए, जिन लोगों की दिन ब दिन जो है वो ऑप्टिक नर्व वीक हो रही है वो उसको इस्तेमाल अरे करें। वाह। जिन लोगों के हाथों पैरों में पसीना बहुत ज्यादा आता अच्छा। है वो इसका शरबत इस्तेमाल ओके। करें। जिन लोगों को ब्लड प्रेशर या यूरिक एसिड या कोलेस्ट्रॉल या डिप्रेशन रहता है वो उसका अचार इस्तेमाल करें। ओके। जिन लोगों को अल्लाह ना करे कोई मसला है बालों का, या जिन लोगों के जिस्म में दर्द रहता है वो इसका जो है वो उसका लोबिया में डाल के इसका अचार इस्तेमाल करें तो वो अल्लाह बहुत फायदा। तो ऐसे देखा जाए तो ये वाहिद फल है तो सर से पैर तक हर अमराज के बहुत वाह जी वाह। आप सिर्फ अब लास्ट मेरे पास 30 सेकंड रहेंगे, आप अपना नंबर अनाउंस कर दें और फिर हम यहाँ पर जी, segment और को end अब करें। मेरी बहन ने जो फ़ोन किया मैं बहुत आपकी मशकूर हूँ। और इंशाअल्लाह जिस उम्मीद से आपने फ़ोन किया, अल्लाह ने चाहा आपकी बहन ज़रूर हमारे इलाज से ठीक होंगी। मैं आपको अपना नंबर दे रही हूँ 0213 4536845 0213 4536845 और एक दूसरा नंबर है 0334 322 6502। क्या इस बात नंबर है। पे आप बात कर लें, इंशाअल्लाह सुम्मा इंशाअल्लाह आपका मसला जरूर हल होगा। आपका बहुत शुक्रिया प्रोग्राम में आने का। और हकीम साहब आपका शुक्रिया, एवरी ट्यूसडे मेरे साथ होते हैं। थैंक यू सो मच। यहाँ लेंगे ब्रेक और मिलते हैं ब्रेक के बाद। आप देखिए लाइट्स ऑफ पाकिस्तान विद अर्श के साथ। लेते हैं यहाँ पर ब्रेक और मिलते हैं ब्रेक के बाद। देखते रहिए वीनस टीवी, गुड मॉर्निंग विद सभी वीनस टीवी के साथ। सभी में मैं एक बार फिर खुशामदीद करती हूँ। और ये है सबीज़ किचन और मेरे साथ हैं हुनैन कुरैशी, शेफ हुनैन कुरैशी। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कैसे हैं हुनैन? अल्हम्दुलिल्लाह, और बिल्कुल ठीक माशाल्लाह ठाक। आज हुनैन ये बताएं क्या आप डिश बना रहे हैं?
آج گرمیوں کے موسم چل پڑا ہے اور لوگوں کو کھانے کا جو ہے بالکل بھی دل نہیں کرتا، تو بالکل اس کے ایسے حساب سے گرمی لائٹ زیادہ لینا چاہیے. بالکل صحیح. تو آج میں اپنے طریقے سے، جیسے میں نے آپ کو بتایا تھا کہ لوگ میرے ہاتھ کی آلو کی تہری بہت پسند کرتے ہیں، تو میں آج آلو کی تہری ہی بنا رہا ہوں. اچھا ناظرین، انہوں نے سب سے پہلے جو میں صرف اتنا بتاؤں گی کہ آئل ڈال کے جیسے ہم پیاز براؤن کرتے ہیں نا، لیکن اس کے اندر انگریڈینٹس بھی سمپل ہی ڈلتے ہیں، لیکن ہم چاہیں گے پھر بھی ہم آپ کو بتا دیں. تو حنین بتائیں کیا کیا ڈلیں گے. پلین ہم لوگوں نے ایک 1 میڈیم سائز کے ہم نے جو ہے وہ پیاز لے لیے، ٹھیک ہے، سلائس کٹنگ کر کر ہم نے اس کو آئل کے اندر سوتے کرنے کے لیے ڈال دیا ہے. اس کے علاوہ جو ہے 2 ہم نے ٹومیٹو لیے ہیں، فائن چاپ کر لیا ہے. اس کے علاوہ جو ہے ہمارے پاس اسپائسز کے اندر ہیں، سالٹ ہے ہمارے پاس ٹو ٹیسٹ، ہلدی ہے ہمارے پاس 2 ٹیبل اسپون، چلی فلیکس ہے 2 ٹیبل اسپون، جنجر گارلک پیسٹ ہے ہمارے پاس 1 ٹیبل اسپون، زیرہ ہے ہمارے پاس 1 ٹی اسپون، ساتھ میں ہمارے پاس پودینہ اور کری پتہ. اوکے. اور اس کے علاوہ کیا کہتے ہیں، ہلدی جو 2 ٹیبل اسپون لیا ہے، تو اس کے لیے یہ ہے کہ ہم تہری بنا رہے ہیں تو اس میں ہلدی ایک جاتی ہے. اور سب سے بڑی بات ہے اس کے فوائد وہ ہیں، جیسے آج اسپیشل جو ہے دمے کا اسپیشل بنایا جا رہا ہے ڈے، تو اس کے لیے بہت زیادہ جو ہے وہ مفید ہے. ہلدی ویسے بھی بیسکلی اینٹی بیکٹیریل ہوتی ہے، اور اس کے علاوہ اس کے بہت سارے فائدے بھی ہیں. اسکن کے لیے بہت اچھی ہوتی ہے. اس کے علاوہ دمے کے لیے آپ جو ہے بہت ساری جگہوں پہ اس کو یوز کر سکتے ہیں. ڈاکٹر حنین آپ یہاں پر آ جائیں. جی. میں کوکنگ کر لیتی ہوں. اور اس کے علاوہ اینٹی بہت ساری سیپٹک، میں سوچوں شیف سے اتنی ساری نالج اس نے لے لی ہے، تو اس نے اینٹی سیپٹک، اینٹی کیا بیکٹیریل ہے جو ہے وہ بہت زیادہ ہے موٹاپے کے لیے. اچھا ویسے ایک اور بات بتاؤ مجھے، اچھا وہ یاد کروا دیا، اس دن میں گری تو میں نے اندر مجھے ذرا پسلی پہ لگی. ابھی تک میں سوچ رہی ہوں، کہتے ہیں انٹرنل چوٹ لگ جائے تو نیم گرم دودھ میں ہلدی ڈال کے پینا، ہلدی ڈال کے پینا، تو اندر جو ہے وہ ٹھکور شکور ہو جاتا ہے. ہلدی کی چائے بھی بنتی ہے جو آپ پی سکتے ہیں. پکا؟ جی بالکل. جو دمے کے مریض جو ہوتے ہیں وہ پئیں تو ان کے لنگس وغیرہ جو سانس لینے میں ان کو پریشانی ہوتی ہے وہ یوز ایسے کر سکتے ہیں، کھانے میں ہم استعمال ہی کر سکتے ہیں. سیکنڈ، 1 چمچ ہم جو ہے ہلدی اور 1 چمچ ہم شہد میں ویسے ہی شفا ہوتی ہے، اس کو ملا کے اگر ہم یوز کریں اور اس کے بعد گرم پانی کا ایک نیم گرم پانی ہے اور 1 گھٹ لے لیں، تو ہمارا جو سانس لینے میں جو دمے میں پھیپھڑوں میں ہماری تکلیف ہوتی ہے اس کو راحت ملتی ہے. بہت زیادہ اچھا ملتا ہے. مجھے بہت اچھا لگا ہونا ہے اتنی ساری آپ نے جو ہوم ریمیڈیز، اور اچھا ہے ریلیونٹ ٹو کچن، یہ ایک بڑی زبردست، یہ گھر کی چیزیں ہوتی ہیں جو مطلب بڑوں سے ہی پتہ لگتی ہیں. تو آج یہ ہلدی ویسے ہی بہت ساری بیماریاں ہیں ان کے لیے یوز ہو جاتی ہے. اب جیسے کہیں کسی کا کٹ لگ جاتا ہے کچن میں، جی اس میں ہم جنجر گارلک پیسٹ ڈال دیتے ہیں. پھر کری پتہ ڈالنا ہے یا پہلے یہ جنجر؟ پہلے جنجر گارلک پیسٹ ہم نے ڈالنا ہے. یہ دیکھیں جی ہم نے پیسٹ جنجر گارلک پیسٹ ہم نے ڈال دیا ہے. تھوڑا سا ہم اس کو سوتے ہونے دیں گے. اوکے. یہ دیکھیں ہاں جی ناظرین، ہمارے ساتھ حنین قریشی. آپ کو لائیو سوال کرنا چاہیں، تحری آپ نے بھی بہت کھائی ہوگی، لیکن آج ہم ذرا ڈفرینٹ انداز میں بنانے کی کوشش کریں گے کہ آپ کو اچھا لگے، اچھی لگے. آپ گھر میں بنائیں تو آپ کے لوگ گھر والے پسند کریں. زیادہ تر تو آتی ہے، لیکن یہ ان کے لیے جو بگنرز ہیں، جو دور بیٹھے ہیں اور جو گھر والوں کے ساتھ نہیں ہوتے اور ان کو کھانے کا دل ہو. انہوں نے پتہ بہت گہری بات کہہ دی ہے. جو لوگ آؤٹ آف کنٹری میں، سعودیہ میں اور کویت وغیرہ یا ڈفرینٹ جگہوں پر ہوتے ہیں، اب ان کو زیادہ نہیں پتہ ہوتا، تو وہ چھوٹے چھوٹے طریقے سے کھانے بنا سکتے ہیں. اب اس میں کیا ایڈ کریں گے یعنی؟ اس میں پوٹیٹو ایڈ کریں گے. اچھا ڈائریکٹ ادرک لہسن کے فوراً بعد ہم لوگ کہاں جو ہے آلو ڈالتے ہیں، لیکن اب یہ ان کی کوئی نئی ٹپ انداز ہوگا، یہ انہوں نے ایڈ کر لیا. ٹماٹر میں نے پہلے بھی آپ کو بتایا تھا کہ ٹماٹر پہلے ڈالیں گے تو آلو ہمارے جو ہے وہ اکڑ جاتے ہیں، گلنے میں ٹائم لیتے ہیں. اور اب مجھے اکڑ تو بالکل پسند نہیں ہے بھائی، میں تو نہیں برداشت کروں. بالکل اس کو اس طریقے سے رکھ کے ہم اس کو اچھے طریقے سے سوتے کر لیں گے آلو، تو اس میں بہت زیادہ اچھے ہو جاتے ہیں. یہ کتنی دیر اس کو سوتے کرنا ہے؟ 1-2 منٹ کے لیے اس کو سوتے کریں گے. اس کے بعد ٹماٹو ڈالیں گے، ہم سبزیاں ڈالیں گے اور تھوڑا پانی ڈال کے ہم اس کو بوائل کر لیں گے. 2 منٹ کے لیے ہم رکھ دیں گے. پھر اس میں رائس ڈالیں گے اور زبردست پھر دم پر رکھ دیں گے اس کو. اچھا بس کوئکلی کام ہو رہا ہے. اور یہ دیکھیں جی واقعی میں اس کو ادرک لہسن کا بھی فلیور لگ گیا ہوگا آلو کا. پہلے کے وقتوں میں ہوتا تھا کہ یہ جمعے کے دن خاص طور پر آلو کی تہری، بریانی، یہ سب چیزیں بنا کرتی تھی لوگ. ہوتی ہے نا. میں بنا کے لے کر آیا ہوں لہسن کی چٹنی ساتھ میں. پکا؟ جی بالکل. واہ جی واہ، انہوں کو پہلے ہی پتا تھا. لہسن کی چٹنی بنائی ہے. لہسن کی چٹنی میں میں نے ثابت مرچیں، بھنا زیرہ، لہسن، بس واو زبردست. یہی چیز ہے.
हरी मिर्च वगैरह नहीं? हरी मिर्च वगैरह नहीं है, वो अलग चटनी होती है, वो चलिए कभी हम किसी सेकंड दिन जो चीज है ऐड वो। कर लें फौरन, इससे टाइम हमारा बच जाएगा। अब हम क्या डाल रहे हैं? अब हम इसमें टोमेटो, 2 टोमेटो लिए हैं जो फाइन चॉप किए हुए हैं हमने। और बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। और फिर क्या ऐड करेंगे? इसके बाद हम अपने स्पाइस यूज़ करेंगे, चलें जी। ठीक है। क्या क्या डलेगा बताएं। 1.5 टेबल स्पून हमारे पास चिली फ्लेक्स हैं। अच्छा जी, कुटी हुई लाल मिर्च। नेक्स्ट। 1 टीस्पून जो है हमारे पास जीरा है। ओके, जीरा ऐड कर दिया। और 2 टेबल स्पून हमारे पास हल्दी है। ओके, और 2 टेस्ट ऐसे हमारे इस पास साइड, ये इधर से हाथ करके डालो ठीक है, ताकि ओके, जरा सा ओके। ये कैमरे में ये वाला नजर आ जाए। ओके, कोई बात नहीं, अभी नए हमारे साथ ज्वाइन हुए तो आहिस्ता आहिस्ता इन्हें अंदाज़ा हो जाएगा। बिल्कुल। और कैमरे नेक्स्ट टाइम आप प्रोग्राम्स को भी ज़रा देख के ना, उससे भी ज़रा बहुत कुछ। अच्छा, ये अब आप करें, क्या करना है? यस। अब इसके अंदर हमने थोड़ा सा पानी इसमें ऐड करना है अच्छा, पानी ले लीजिए। और उसको कवर कर कर थोड़ा रख देना है। ठीक है, कम से कम कितनी देर? इसको हम 2 मिनट के लिए रखेंगे ताकि हमारे टमाटर जो हैं वो थोड़ा सा सॉफ्ट हो जाएं। ठीक है। फिर इसकी भुनाई होके और इसमें हम राइस डाल देंगे। ओ, अच्छा, फिर राइस ऐड, पानी डालते हैं या फिर पहले राइस? राइस डाल के फिर पानी डालेंगे। उसमें ये होता है कि हमें लेवल पता लग जाता है कि राइस का कितना है, क्योंकि बहुत से लोगों के राइस जो है वो चिपक जाते हैं या वो हो जाता है, तो उसके अंदर जो है हमें कनी का पता चलता है कि किस तरीके से हमें कितना पानी अच्छा, रखना है। एक आप बता रहे थे कि हल्दी की माशाल्लाह आपकी बड़ी अच्छी नॉलेज है जी। अच्छा, ये एक और चीज़ मैं बताऊं, कुछ लोगों को शौक भी होता है और कुछ लोगों का जो इर्द गिर्द बहुत सारी गुफ्तगू होती है, लेकिन कुछ लोग पिक करते हैं इस तरह के बेहतरीन बात क्या है और वो डिलीवर कहाँ करनी चाहिए। और रेलिवेंट टू किचन तो ये डिलीवर करते हुए बहुत अच्छे लग रहे हैं। हल्दी की चाय कैसे बनती है वो बताओ। हल्दी की चाय सिंपल कुछ भी नहीं है। एक आपने टीस्पून हल्दी लेनी है। ओके, उसके साथ अच्छा, जो है हमारे साथ आपने कॉलर है, बात ओके, करें उन्हें। ओके, बिल्कुल। हमारे साथ कॉलर है जी। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम, कैसी हैं साबी? मैं बिल्कुल ठीक ठाक। आप मुझे कुछ ठीक नहीं लग रही हैं, बड़ी उदास लग रही हैं। आपका नाम क्या है, कहाँ से कॉल की? मैं आपकी रेगुलर कॉलर हुमैरा फ्रॉम लाहौर। अच्छा, हुमैरा फ्रॉम लाहौर से कॉल की है। कैसे हो हुमैरा, ठीक हो? मैं ठीक हूँ, अल्लाह का शुक्र। आपको स्क्रीन पे देख के बड़ा खुश हो रही हूँ, अच्छा, बहुत अच्छा प्रोग्राम कर रही हैं। अच्छा, आप मुझे देख के खुश क्यों हो रही हैं? पहले तो हुमैरा तो ये माशाल्लाह दस से दो ये जो मैंने। आपने बड़ा जो कलर पहना ना आज, ये आंखों को बड़ी ठंडक और खुशी से दे रहा है, बहुत हाय अच्छी लग रही है। हाय रब्बा, हाय रब्बा, हाय तनु, इतनी खुशी क्यों? मैनू तो समझ ही नहीं आ रही हुमैरा जी। चैनल अपना है, होस्ट अपनी है, तो फिर खुशी होनी है। ओए सदके जावा। अच्छा, की कह रहे हो तुसी? कुछ प्रोग्राम दे मतलब कोई गल कहना चाहते हो तो कह दो। प्रोग्राम अच्छा लग रहा है, क्या पसंद है, कोई बात कहना चाह प्रोग्राम रहे तो हो? माशाल्लाह से अच्छा है, लेकिन मैंने आपको ये भी बताना था, आपके इस प्रोग्राम की वजह से ना मेरी कुकिंग अच्छी हो गई। क्या कह रही है? अच्छा, जरा शहजाद भाई आवाज ऊंची कीजिएगा, समझ नहीं आया क्या कह रही है। आपके इस प्रोग्राम की वजह से मेरी कुकिंग अच्छी हो गई है। अब मैं क्या करूं, मुझे शहजाद भाई, आर यू लिसन? अस्सलाम आतिफ वालेकुम। भाई, आप जाके जरा सा बताइए उनको, मुझे जरा आवाज कम आ रही है। नहीं, आवाज स्टूडियो में जरा मुझे कम आ रही है। हाँ हुमैरा, कुछ सुनाना चाह रही हूँ, कुछ विश है, कुछ बात है? अच्छा, मुझे थोड़ी सी आवाज़ कम आ रही थी हुमैरा, बहुत माजरत। अच्छा जी, चलें हम चलते हैं थोड़ी टी की तरफ। अच्छा, मैं चाहती जब कोई कॉल करे तो कोई, अगर आपको कोई खाने की डिश बनवानी है कि भाई हमें ये डिश नहीं आती, ये पूछना चाह रहे हैं, तो ज़रूर आप हमें कॉल करें। हुमैरा, थैंक यू, लव यू मेरी जान। आपने पंजाब से कॉल की, लाहौर से, थैंक यू सो मच। बनाने में भी मज़ा आएगा। हाँ हाँ, कोई बिल्कुल। फरमाइश करेंगे तो वो बनाने अच्छा, वो में टी मज़ा पे आएगा। चलते हैं हम दोबारा, अगेन जी। टी पे चलते हैं जी। अच्छा, आपने जो है वो आपने 1 गिलास पानी लिया। जी जी, 1 टीस्पून आपने जो है हल्दी ली। ओके, और उसके बाद उसको आपने बॉईल कर लिया। ठीक है, डन। बॉईल करके इतना कि आपका 1 कप रह जाए। ओके। और बस उसको आपने इतना पीना जितना आप एडजस्ट कर सकते हैं, उसको पी सकते हैं, ठीक है। उसको पिए। उससे ये है कि आपका मोटापा खत्म होगा, आपकी वाह। स्किन बहुत अच्छी होगी। रियली? और इसके अलावा ऑक्सीडाइज हमारी हल्दी होती है, अंदर की जितनी गंदगी हमारे अंदर होती है हमारी बॉडी के अंदर, वो उसको किल कर देती है। एक बार फिर रेसिपी बताओ, नाज़िर गौर से सुनेगा। उनैन कुरैशी जो है इस हल्दी की चाय के फवाइद भी बता रहे हैं, दोबारा बताइएगा। सबसे पहले क्या करेंगे? आपने जो है क्या कहते हैं 1 गिलास पानी लिया आपने, 1 टीस्पून हल्दी लिया आपने और उसको पकाने के लिए रख दिया। डन हो गया। 1 कप रह जाए जितना आपने उसको उतार लिया, ठंडा करें इतना कि जितना आप पी सकते हैं, चाय आप एडजस्ट कर सकते हैं, ठीक है। उसको पिए आप। तो उससे आपके बहुत सारे फ़ायदे हैं।
آپ کی اسکن بہت اچھی ہوگی, رنگت بہت ہمارے اچھی ہو جائے گی. ایک چینل میں ایک بندہ ہے کیمرہ مین, اور ان کا بہت زیادہ ٹمی ہے, بہت زیادہ ہے, اور بالکل وہ اس چیز کو فیٹ, اس کو جو ہے فیٹ ختم کرتی ہے سلولی بہت زیادہ. وداؤٹ اینی سائڈ بالکل افیکٹ. بالکل بالکل. اس کے علاوہ میں نے کہا نا کہ یہ آکسیڈائز ہوتے ہیں کہ بالکل ہماری باڈی کے اندر جتنی گندگی ہوتی ہے ان سب کو ختم کرتی ہے. زہریلے مادے نکالتا ہے جسم سے. لنگس کی جو سوجن ہوتی ہے اس کو دور کرتی ہے. ہمارے جو بلڈ کی نالیاں ہوتی ہیں اس کو جو ہے چلانے میں اچھے مدد دیتی ہے. اس کے علاوہ جو ہے جب سانس لیتے ہیں تو ایسے طریقے سے, ایسے جو لوگوں کو ہو رہا ہوتا ہے وہ کھانس رہے ہوتے ہیں, ان کے جو یہ چیز چڑھ رہی ہوتی ہے تو اس کے لنگس جو ہیں وہ اچھے طریقے سے پھولنا شروع ہو جاتے ہیں اور ان کو آہستہ آہستہ راحت ہونا شروع ہو جاتی ہے. ناظرین, نانی کہہ رہی ہوں, ناظرین آپ کو بتاؤں, میں اپنی غلطی خود بتا دیتی ہوں. ناظرین یقین کریں جو کڑی پتے کا اروما آ رہا ہے وہ شاید اگر یہ آئل میں تڑکے میں مار کے کرتے نا وہ نہیں ہوتا, لیکن ابھی جو ڈالا ہے نا اس کی خوشبو دماغ کو خوب اچھا لگ رہا ہے کہ جلدی سے یہ بن جائے. چلیں جی اب ہم اس میں کڑی پتے کے اندر بھی اللہ تعالیٰ نے 99 بیماریوں کا علاج رکھا. دیکھیں یار, کڑی پتہ بھی بہت فائدہ مند ہے, لیکن وہ میں پھر کبھی بتاؤں گا آپ لوگوں کو. ابھی میرے پاس ٹائم نہیں, اور میں نے اور بھی مریض دیکھنے جانا ہے. میں نے اور مریض بھی دیکھنے جانا ہے. لیٹس سی, ہم اس کا تھوڑا سا انہوں نے پانی کہہ رہے ہیں نکال دیں. اور یہ دیکھیں جی بڑی پیارا سا لک بھی, نو ڈاؤٹ. سمپل انگریڈینٹس, سمپل طریقہ. بسم اللہ الرحمن الرحیم. اور جی یہ ادھر لاؤ, مجھے دے دو, مجھے دو, میں نکالتی ہوں, مجھے دو, مجھے. بسم اللہ, آپ کرو. بسم اللہ. جی ناظرین ہم اس کو اس میں ایڈ کر دیتے ہیں سارے رائس کو, ایک ایک دانہ. جی ہاں یہ دیکھیں جی, یہ ہم نے اس میں ایڈ کر. چلو لک ایٹ. اب ہم اس کو میکسیمم کتنی دیر چھوڑیں گے؟ اس کو ہم پہلے تھوڑا سا دیں گے کہ پانی ہمارے پاس پانی بوائل آ جائے, اس کا کچا پن ختم ہو جائے. اوکے ٹھیک ہے. اچھا یہ میں طریقہ بتا دیتا ہوں کہ بہت سے لوگوں کا جو ہے رائس کا مسئلہ ہوتا ہے کہ وہ ایشو ختم ہو جائے. اتنا پانی ہونا چاہیے کہ چاول ہمارا ڈوب جائے. ٹھیک ہے. یہ یوں ہماری وہ ہوتا تھا جی, یہ ایک کنی جو ہے وہ اس طریقے سے دیکھا جاتا ہے. اب بہت سے لوگوں کو کنی سمجھ میں نہیں آتی, اتنا چمچ میں یہ ہو رہا ہے. چلیں جی, تو اور اس کو ہم کور کر کے اتنا صحیح ہے, تھوڑا اور پانی آپ نے, نہیں بس انف. چلیں پھر ہم اس کو ڈھانپ لیتے ہیں اور اس کو تھوڑا بوائل آنے پہ. ٹھیک ہے, بوائل آنے دیں گے, پھر اس کو دم پر رکھیں گے. دم کے لیے ڈائریکٹ ایسے ہی رکھنا ہے یا نیچے کوئی توا؟ نہیں, اسی طریقے سے ایسے ہی سلو رکھیں اچھا, گے. یہ جو ایکسپرٹ ہوتے ہیں وہ میں نے اکثر دیکھا وہ توا نہیں رکھتے, یہ کیا بات ہے؟ اصل یہ میں دیگوں والے بھی نہیں رکھتے کیا ایسے؟ دیگوں والے بھی نہیں رکھتے. آپ کبھی بھی دیکھیں کہ وہ لوگ دیگوں والے بھی کبھی بھی نہیں رکھ اس رہے ہوتے فٹیگ میں نہیں پڑتے, ایسے کوئی وہ ہے تو ہی نہیں. نیچے بھی نہیں لگتے ان کے چاول, یہ کیا بات ہے؟ ٹپ بتائیں نا ہمیں بھی. بات یہ ہے کہ اس کی جو ہم لوگ جب تہہ والی بریانی بناتے ہیں تو وہ یا رائس ہم لوگ بناتے ہیں, اب اسٹیم رائس آپ بنائیں, اس کو اسٹیم دینا ہو تو ہلکا سا آپ آئل نیچے اسپرنکل کر دیں. ٹھیک ہے, تو اس کے بعد آپ رائس ڈالیں اور ایسی نارمل اس پہ بنائیں, آپ کے رائس کبھی بھی نہیں چپکیں گے. دوبارہ بتاؤ. سمپل پلین آپ نے بوائلڈ رائس ہیں, اس کو اسٹیم کرنا ہے. تو آپ نے کیا کرا ہے کہ آپ نے بوائل کر لیا رائس کو, اس کے بعد اس میں آپ نے خالی پتیلی کے اندر آئل ڈالا. آئل ڈالنے کے بعد آپ نے رائس ڈالا اور دم پر رکھیں گے. اچھا جی, ہمارے ساتھ کالر ہیں, بات کرتے ہیں. ہیلو السلام علیکم. جی السلام. میں مسز محمود بات کر رہی ہوں. مسز محمود, جی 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 جانی بولیں. آپ ٹھیک ٹھاک خیریت سے؟ فرسٹ کلاس. کیا پوچھنا ہے؟ یہ آپ کے پاس جو شیف کھڑے ہیں نا, یہ ہلدی کے بارے میں بتا رہے ہیں. میں نے ابھی سنا, میں نے دوبارہ کال اسی لیے کی. ان کو بتائیں ہلدی کون سی والی, ایک تو آپ کی ادرک والی, اس کو کہتے ہیں آمبل ہلدی, وہ یوز کریں, یا دفعہ والی تو بیکار ہوتی ہے جالی, وہ تو صحیح نہیں ہوتی. سمجھ ان سے کیا بات کی ضرور وضاحت کیا کریں کہ جو سی بتا رہے ہیں کون سی لیں. اچھا, ہلدی کون سی والی استعمال کریں یہ پوچھ رہی ہیں؟ ہاں. اچھا, میں بھی یہی سوچ رہی تھی وہ جو آم ہلدی جو وہ, چلیں آپ کو بتاتے ہیں. بہت شکریہ, بہت شکریہ. اچھا, میرے ذہن میں بھی یہ چل رہا تھا, میں آپ سے پوچھوں, ایک تو ہلدی تھی کیمیکل والی, جی جی, لیکن میرے خیال میں وہ جو بازار سے سوکھی ملتی دیسی, اس کو ہلدی گرینڈ کروا لیں. اس کو گرینڈ کروا لیں. اب جیسے لوگوں کے ہے اس کو گرینڈ کروائیں. اب جیسے کچی لوگ کہتے ہیں دیسی ہلدی لیں, اس کا حلوہ بنا کے آپ کھائیں تو آپ کے جوڑ وغیرہ جو درد کرتے ہیں لوگوں کے, تو اس میں بہت فائدہ ہوتا ہے. وہ حلوہ آپ یوز کریں. جو بڑے بزرگ لوگ ہیں, بیٹھنے میں تکلیفیں, چلنے میں, جوڑوں میں بہت زیادہ درد رہتا ہے, تو وہ اس کا پیسٹ بنائیں اور اس کے بعد اس کا حلوہ بنائیں اور رکھ لیں. 1 ہفتے اس کے لیے بنا کے رکھ لیجئے. حلوہ بنائیں اور 2 ٹیبل اسپون یا 1 پیالی جتنا آپ کھا سکتے ہیں اس کو کھائیں.
उसी को ही आप हल्दी यूज़ करें। और आजकल ये है कि केमिकल वगैरह वाली तो आप जज कर ही नहीं सकते कि लोग तो जो है वो देसी को भी, केमिकल वाली को भी देसी बनाकर दे देते हैं। तो अच्छा, ये सबसे अच्छी बात है कि हल्दी ज़्यादा एक्सपेंसिव नहीं है। आप अगर 100 रुपए की भी लेंगे और उसको ग्राइंड करके अपने घर में रखेंगे तो वो कई दिन चलेगी और आपके इस्तेमाल में, वैसे दूसरी वाली खाने में इस्तेमाल करें। और जो मैंने बताई आपको, ये अब बाकायदा आप जाएं पंसारी के पास, उससे 100 रुपए की लें, जो भी एक आधा पाव, एक पाव, जो भी, उसको ग्राइंड कर लें और छान के आप रख लें। यकीन करें आपको उसके, वैसे ही वो इतनी छान के ही देते हैं, तो वो 200 रुपए की चीज़ आपकी पूरी 3-3 महीने चलेगी। वो इतनी फायदेमंद है, बिल्कुल ऐसे आप दूध में मिला के लें। आपने जिस तरह इन्होंने कहवा बनाया बताया, वो आपके, इसमें कोई शक नहीं, चाहे हनैन ने बताया, लेकिन बेसिकली हल्दी के बेइंतहा फ़वाइद हैं, बहुत ज़्यादा। आप अगर ब्यूटी में चले जाएं तो आप यकीन करें 1 पिंच आप दही में मिला के स्किन साफ करें। उपटन में इस्तेमाल होती है, बेसन इस्तेमाल होता है, उसमें आप डाल दें। तो हल्दी के तो बहुत ज़्यादा फ़वाइद हैं। एलोवेरा जेल में आप हल्दी मिलाएं, थोड़ी सी ग्लिसरीन मिलाएं, बिल्कुल, आपका फेस पैक बहुत अच्छा तैयार हो जाता है, आपकी स्किन बहुत अच्छी ग्लो करती है। देखें जी, और क्या चाहिए इससे बेहतर। अच्छा हनी, मैं ये चाह रही हूँ कि इसको थोड़ा टाइम लगेगा, फ्लेम हम लोग हमें ऑन कर, नहीं फ्लेम, इसको थोड़ा मैं चाह रही हूँ टाइम लगेगा। इसको एंड में हम डिस्प्ले दिखा दें आपका, आपको बुलवा के, ठीक है ना। तो नाज़रीन, हम यहाँ पर एक मुख्तसर सा ब्रेक लेंगे जब तक ये बॉइल्ड भी होगा, ऑफ कोर्स, क्योंकि अभी बॉइल्ड में और इसको दम में कम से कम 10 मिनट चाहिए मेरे ख्याल में, ठीक है। तो हम एंड में हुनैन हमारे साथ होंगे डिश के साथ। तो नाज़रीन, इसकी डिस्प्ले ज़रूर देखिएगा। हुनैन, जाते जाते मेरा सोना कुछ मैसेज देना चाहें तो बताएं। मैसेज बस यही देंगे कि बहुत से लोग हैं, डॉक्टर्स वगैरह इन सब जगहों के पास जा रहे हैं, बहुत अच्छी बात है, कंसल्टेंट आपको होना चाहिए, लेकिन कोशिश ये करा करें कि जो बड़ों की टोटके और मशवरे हैं, जो इस तरीके से ये हल्दी है, बाकी कैरी वगैरह है, कल जिस तरीके से ये बात की, इन लोगों को अपनी रूटीन के अंदर लेकर आएंगे। जब आप इन सब चीज़ों को यूज़ करेंगे तो आपको डॉक्टर्स और मेडिसिन्स की ज़रूरत ही नहीं पड़ी, क्योंकि अल्लाह ताला ने कुदरती ऐसी चीज़ें बनाकर दी हैं, हमें ऐसी नेमतें दी हैं कि उसी के अंदर ही 100 बीमारियों का इलाज है। तो आप इन्हीं चीज़ों को इस्तेमाल करें और इंशाअल्लाह सेहतमंद रहें। क्या बात है, बहुत प्यारी बात। जो अल्लाह पाक ने अपनी नेमतें दी हैं सीज़न वाइज उनका इस्तेमाल करें। जैसे कैरी है, जामन है, अभी फालसे हैं, वो फ्रूट्स वगैरह हमारे। और आपने देखा होगा जैसे अभी मौसम गर्मियों का आया तो सब्जियां लोग ज़्यादा हल्के फुल्के, जैसे तहरी हल्की फुल्के अंदाज में, वेजिटेबल्स वगैरह ज़्यादा हैवी खाने हुए ना, वो गर्मी में और हिद्दत पैदा कर देते हैं। फिर आपको इचिंग होती है, आप गोश्त ज़्यादा खाएंगे, चिकन ज़्यादा खाएंगे, कोरमे खाएंगे, फिर आपके जिस्म पे डिफरेंट किस्म के दाने निकल आते हैं, क्योंकि वो हिद्दत आपको ज़्यादा हो जाती है। बाहर भी गर्मी, अंदर भी गर्मी। तो आप ड्रिंक का ज़्यादा इस्तेमाल करें, यानी कि घर में बना के। अभी जैसे इन्होंने कैरी का रानी आपा ने बनाया बहुत ज़बरदस्त, तो ज़्यादा से ज़्यादा ड्रिंक्स इस्तेमाल करें ताकि आपके जिस्म में डिहाइड्रेट ना हो, हमारी जिस्म के अंदर तमाम मिनरल्स पहुँचें। तो पानी का इंटेक ज़्यादा से ज़्यादा करें और जूसेस फॉर्म में करेंगे, उसके ज़्यादा आपको बेनिफिट होंगे। लेट्स सी, बॉइल्ड देखें हो गई ये, और अब हम इसको देखें जी नाज़रीन, ये लुक एट दिस। खुलते ही कड़ी पत्ता का खुशबू आपको बहुत अच्छे तरीके से आई होगी। यार इस तरीके से मैं बनाऊंगी अब, बिल्कुल बहुत ज़बरदस्त अंदाज़ है। अब इसको हम रख लेते हैं और यहाँ पर हम ब्रेक ले लें, ठीक है जी नाज़रीन। हम लोग ब्रेक लेंगे, एंड में मैं आपको इसको डिस्प्ले ज़रूर दिखाऊंगे, हुनैन भी मेरे साथ होंगे। लेते हैं यहाँ पर ब्रेक और मिलते हैं ब्रेक के बाद। देखते रहिए गुड मॉर्निंग विद सभी वीनस टीवी के साथ, और आप देखें लाइट्स ऑफ पाकिस्तान का बकिया हिस्सा। वेलकम अगेन, गुड मॉर्निंग विद सभी में एक बार फिर खुश आमदीद कहती हूँ। जिस तरह मैंने आपसे कहा कि आज एस्थमा का आलमी दिन है और लोग काफ़ी अवेयरनेस के सेमिनार्स एंड प्रोग्राम्स कंडक्ट कर रहे हैं, इसी तरह नाज़रीन जो है 12 मई को थैलेसीमिया डे है, और 8 मई को थैलेसीमिया डे, और 12 मई को इसके ऊपर एक ज़बरदस्त एक ऑर्गेनाइजेशन है, एक ट्रस्ट है, वो एक बड़ा प्रोग्राम कंडक्ट करने जा रहा है। तो 8 मई को कल है, लेकिन कल सब लोग ऑफ कोर्स इस इवेंट को कंडक्ट कर रहे होंगे, अवेयरनेस प्रोग्राम भी कर रहे होंगे, लोग बिजी भी होंगे।
تو بیفور میں نے کوشش کی, کیونکہ میں آپ کو انویٹیشن بھی دینا چاہ رہی تھی, بتانا بھی چاہ رہی تھی, تو ہم آج تھوڑا سا ڈسکس کریں گے ریلیونٹ ٹو تھیلیسیمیا, اور ڈفرینٹ اس کے اندر آرگنائزیشن انوالو ہوتی ہیں, اور ٹرسٹی جو ہوتے ہیں وہ اس کو کس طرح کنڈکٹ کرتے ہیں, کچھ ایسوسیشن ہوتی ہیں, ویلفیئر ایسوسیشنز جو اس کو بڑے اچھے طریقے سے پریزنٹ کرتی ہیں, اور یہ ایک ایسی بیماری ہے جو ساری زندگی انسان کو لگی رہتی ہے, اور آف کورس بلڈ ٹرانسفر ہوتا رہتا ہے, پرسن کسی بچے میں بھی ہو سکتا ہے, بائی برتھ بھی ہو سکتا ہے, یا آگے چل کے کوئی بھی یہ پرابلم میں آ سکتے ہیں. لیٹس سی ہم اس کے بارے میں کچھ آپ کو اویئرنیس کا گفتگو بھی کریں گے, اویئرنیس بھی دیں گے, اور آپ کے ارد گرد اگر کوئی ہے تو کوشش کریں کہ اس کو بھی ضرور آپ اویئر کریں. میرے ساتھ یہاں پر بہت ہی سینئر پرسن یہاں تشریف رکھتے ہیں, 30 سال ہو گئے ان کو ورک کرتے ہوئے, تو یہاں پر تشریف رکھتے ہیں, پریزیڈنٹ ہیں اینڈ فاؤنڈر ممبر ہیلپ انٹرنیشنل ویلفیئر ٹرسٹ سے عادل احمد خان صاحب. السلام علیکم, کیسے ہیں سر؟ ٹھیک ہے الحمدللہ. اچھا جی, ان کے میرے رائٹ ہینڈ پہ میرے ساتھ میرے مہمان گرامی تشریف رکھتے ہیں, اور وہ بھی آف کورس اس ٹرسٹ کو بوسٹ اپ کر رہے ہیں, لوگوں کو اویئر کر رہے ہیں. یہاں ہیڈ آف پبلک ریلیشن اینڈ میڈیا یہاں پر تشریف رکھتے ہیں سید محمد اصغر صاحب. السلام علیکم, کیسے ہیں سر؟ ٹھیک ہے. اچھا, میں ٹائم ضائع کیے بنا میں عادل صاحب کے پاس چلتی ہوں. سر ماشاءاللہ 30 ایئر کافی بڑا ایکسپیرینس, اور اس کو ایک ٹرسٹ کو لے کے چلنا, ہیلپ آپ کے نام سے, ہیلپ انٹرنیشنل کے نام سے آپ ورک کریں. تو مجھے بتائیں, تھیلیسیمیا کا عالمی دن 8 مئی کو آف کورس منایا جاتا ہے پوری دنیا میں. آپ ابھی تک کیا دیکھتے ہیں, لوگوں کو کتنی اویئرنیس ہے اس تھیلیسیمیا کے بارے میں؟ بہت شکریہ, آپ نے بلایا اپنے پروگرام میں. اور جب سے یہ میڈیا انوالو ہوا ہے اس کی اویئرنیس کے لیے, وہ کہتے ہیں نا کہ علاج سے بہتر ہے احتیاط. بالکل بالکل, ٹھیک ہے. تو یہ جو احتیاط ہے نا, اس کی بڑی اہمیت ہے. اور یہ جو تھیلیسیمیا کی جو بیماری ہے, میں تھوڑا سا مختصراً لوگوں کو بتا دوں یہ کیا چیز ہوتی ہے, اور پھر اس کی کیا پریونشن ہے, اور ہم کیا کر رہے ہیں اس کے لیے. تو دیکھیں, تھیلیسیمیا جو ہے وہ 2 ٹائپس کا ہوتا ہے, تھیلیسیمیا مائنر اینڈ تھیلیسیمیا میجر. تھیلیسیمیا میجر کے تو سمٹمس ہیں اس بچے کے اندر, یہ پیدائشی طور پہ یہ ایک جینیٹک بیماری ہے جو کہ ماں باپ سے بچوں کے اندر ٹرانسفر ہوتی ہے. بالکل ایسا, یعنی کہ جو بچہ تھیلیسیمیا کے ساتھ میوٹیشنز کے ساتھ پیدا ہوا ہے, وہ اسی میوٹیشن کے ساتھ اس دنیا سے اس کو جانا ہے. تو آج تک ابھی تک ایسا کوئی بھی تھیلیسیمیا کا علاج دریافت نہیں ہوا کہ جس سے جو پیشنٹ ہے, جو بچہ ہے, وہ ٹھیک ہو جائے. ٹھیک ہے. بون میرو ٹرانسپلانٹ ہے, اس سے یہ ہوتا ہے, اس کے ایک تو کامیابی کے چانسز کم ہوتے ہیں. پھر دوسرا یہ اتنا زیادہ پیسہ انوالو ہے کہ کوئی اس کو افورڈ نہیں کر سکتا. اب آج کل میرے خیال میں 1 کروڑ روپے خرچ ہوتا ہے ایک بچے کے اوپر, تو اس کا ڈونر کہاں سے لائیں 1 کروڑ روپے کا, تو لوگوں کے لیے بڑے مسائل ہیں. تو تھیلیسیمیا میجر کا تو یہ آ گیا کہ وہ بچہ جو پیدا ہوا 2 مہینے کا جب وہ ہوتا ہے تو اس کے اندر وہ سمٹمز آنے شروع ہو جاتے ہیں, اور 3 سے 4 مہینے کے اندر وہ سمٹمز کھل کے سامنے آ جاتے ہیں اس بچے کے کہ یہ تھیلیسیمیا میجر کی طرف گیا ہے بچہ. اب جو بچہ تھیلیسیمیا میجر کی طرف آ گیا, وہ خود تو وکٹم ہے, اس کو اب ساری زندگی اس کو بلڈ ٹرانسفیوژن کی ضرورت ہوتی ہے. اور جب ایک چھوٹا سا بچہ ہوتا ہے, اس کے اندر اس کا ڈونر کون ہے؟ آپ ہیں, ہمیں بڑا آدمی ڈونر ہے نا بچے کا, بلڈ ڈونر. تو وہ جب ایک بڑے آدمی کا جسم کا خون ایک بالکل چھوٹے سے بچے میں جاتا ہے, تو جو اس کی وجہ سے بہت سی چیزیں اندر, جو خون کے اندر جو مقدار تمام چیزوں کی قدرتی طور پہ ہوتی ہے, میں آسان لینگویج میں اس لیے بات کر رہا ہوں کہ جو ہمارے آڈینس ہے ان کو سب کو سمجھ میں آ جائے, ٹیکنیکل الفاظ کے بجائے ہم بالکل کم اچھے الفاظ میں ایسے یوز کریں گے کہ سب کو بات سمجھ میں آئے. تو جب ایک جو بڑے انسان کے خون میں طاقت ہوتی ہے, جو RBCS ہوتے ہیں, WBCs ہوتے ہیں, اور جو یہ ہیموگلوبین ہوتا ہے اور فیریٹن ہوتا ہے, یہ جب چلا جاتا ہے, فیریٹن مینز آئرن, یہ ٹرانسفر ہو جاتا ہے جا کے بچے کے اندر. اگر اس کو چلیٹ نہیں کرا, اس ایکسٹرا آئرن کو آپ نے اس بچے میں سے نہیں نکالا, تو زیادہ سے زیادہ 3 سے 4 سال میں اس بچے کی ڈیتھ ہو جاتی ہے. اور وہ بڑی دردناک, بہت دردناک موت ہوتی ہے اس کی. تو اب الحمدللہ ایسی میڈیسنس آ گئی ہیں کہ جو آئرن چلیشن کا بڑا اچھا کام کرتی ہیں, اور وہ جو بچے 3-4 سال میں 5 سال میں جن کی ڈیتھ ہو جاتی تھی, اب وہ چلے گئے 20 سال 25 سال کی عمر تک. لیکن 25 سال کے بعد بھی جو ہے نا, آپ یہ نہ سمجھے کہ وہ اب ساری زندگی نارمل گزارا. کب کتنے گیپ کے بعد بلڈ ٹرانسفر کرنا پڑتا ہے, چینج کرنا پڑتا ہے؟ جو چھوٹا بچہ بالکل چھوٹا ہے, 2-3 مہینے 4 مہینے کا آپ کے پاس آ گیا,
تو اس کو تو تقریباً 1 مہینے کے بعد بلڈ کی ضرورت پڑتی ہے, ٹھیک ہے. لیکن جیسے جیسے باڈی بڑی ہوتی جاتی ہے, جیسے اب 600 cc گاڑی ہے وہ زیادہ چلے گی پیٹرول میں, اور جو ہے نا وہ 6000 cc جو ہے وہ کم چلے گی. تو جیسے جیسے باڈی بڑی ہوتی جاتی ہے وہ کیا ہوتا ہے کہ بلڈ کی ضرورت باڈی کو زیادہ ہوتی ہے, اور وہ مہینے کے بجائے 15 دن پہ آتے ہیں, 15 دن سے 10 دن پہ آتے ہیں, پھر 1 ہفتے پہ آ جاتے ہیں, یہ ہو رہا ہوتا ہے. لیکن اب جو میڈیسنس آ رہی ہیں, اب جو چیزیں آ رہی ہیں, وہ بچوں کو بہت سہارا دے رہی ہیں, اور انشاءاللہ اللہ سے بڑی امید ہے کہ آنے والے وقتوں میں کہ کم از کم ایک کچھ, میں بھی آگے ہم لوگ انشاءاللہ بات کریں گے اس کے اوپر, کہ کچھ ایسے علاج اب آ گئے ہیں کہ جس سے تھیلیسیمیا میجر کا بچہ رہتا تو میجر ہے, لیکن اس کی بلڈ ٹرانسفیوژن کا جو ڈیوریشن ہے وہ پرولونگ ہو جاتا ہے بہت. اس کی ہم لوگ ابھی بات کریں گے انشاءاللہ آگے آ کے. تو یہ ہو گیا, یہ تو میجر کا ہو گیا کہ اس کو بلڈ ٹرانسفیوژن ہے, اور اس کے آئرن چلیشن ہے, میڈیسن ہے, لیبس ہیں, یہ زندگی بھر چلتی ہیں. اچھا, آپ نے جو ابھی کہا نا کہ ہم اس کو آگے چل کے بات کرتے ہیں, ہمارے لیے آپ کا یہ پلیٹ فارم, بلکہ تمام ہیلتھ کی جتنے بھی بات ہوتی ہے, میں کوشش کرتی ہوں کہ فری آف کاسٹ, کوئی اس کا کوئی آپ سمجھیں کہ یار پتہ نہیں کچھ چارج کرنا ہے یا کچھ ہے, آپ کو جب بھی ضرورت ہو ایک آواز لگائیے گا. سبھی میں آپ کے شو میں آنا چاہتا ہوں, اور آپ کے یہ پروگرام اویئرنیس ہے تو کاش ہم بھی کار خیر میں شامل ہو جائیں. اللہ پاک کہیں نہ کہیں سے وسیلہ بناتا ہے. تو آپ کو جب بھی کبھی بھی ضرورت ہو اویئرنیس دینے کے لیے, تھیلیسیمیا کے بارے میں ڈسکس کرنے کے لیے, تو میں اور آلویز ہم آپ لوگوں کی خدمت میں حاضر ہیں. تو آگے جب بات چلے گی, بہت سارے لوگ ہیں شاید ان کو پتہ بھی نہ ہو, کچھ لوگوں کے مائنڈ ہو جاتے ہیں اور وہ سوچ کے بیٹھے ہوتے ہیں, ان کے پیرنٹس خاص طور پہ. میں یقین کریں صرف سن رہی ہوں, شاید مجھے بھی اتنی اویئرنیس نہیں تھی, میں صرف یہ سمجھتی تھی ٹرانسفر ہوتا ہے, جیسے ڈائلیسس کے بارے میں تھوڑی میری نالج ہے, اس کے بارے میں نہیں ہے. تو بس ہم سمجھتے ہیں کہ ہم اس کا موت کا انتظار کریں. وہ تو اللہ کی ذات بڑی غفور الرحیم ہے, وہ جس وقت جس کی زندگی دے دے, جتنی دے دے, چاہے بیماری میں بھی دے دے. میں نے کینسر پیشنٹ کو بھی سروائیو کرتے دیکھا ہے, اور جس نے دنیا سے جانا ہے اس کو کوئی بیماری نہ ہو تب بھی چلا جاتا ہے. تو یہ مت سوچیں کہ خدا نے آپ سے بہت محبت کرتا ہے, اگر آپ کو کوئی یہ بیماری بھی دی ہے تو اس سے بھی اس کی کوئی رضا شامل ہے. تو اللہ پاک آپ جتنے لوگ تھیلیسیمیا میں کسی بیماری میں مبتلا ہیں, اللہ ان کو صحت دے, ہمت دے, اور خدا کے بہت قریب ہیں, یہ ان کی خوش قسمتی ہے. اس جہاں میں جو ہیں اگر وہ تکلیف اٹھا رہے ہیں, لیکن اس جہاں ان کا بڑا خوبصورت ہے. یہ سمجھنے کی بات ہے. ہم لوگ اگر مومن مسلمان ہیں تو ان چیزوں کو ذرا آپ مد نظر رکھیں. تھیلیسیمیا کی بات کریں ہیں ڈاکٹر صاحب, میں چاہوں گی کہ اصغر صاحب کے ساتھ پوچھوں کہ آپ جس طرح پروگرام کو کنڈکٹ کر رہے ہوتے ہیں, لوگوں کو بتا رہے ہوتے ہیں, تو آپ کے کون سے ایسے لوگ ہیں جو بہت جلدی سمجھتے ہیں کہ آپ لوگوں کو سپورٹ کرنا زیادہ بہتر ہے؟ کچھ لوگ ہوتے ہیں نا کہ ذرا ہیزیٹیٹ ہوتے ہیں, لیکن کچھ لوگ آپ کے ساتھ کار خیر میں شامل ہو جاتے ہیں. وہ کس ٹائپ کے لوگ ہوتے ہیں جو آپ کے ساتھ بہت مخلص بھی ہوتے ہیں؟ شکریہ سبھی. بات یہ ہوتی ہے کہ ہم پاس تو مختلف شعبوں سے لوگ آتے ہیں, وزٹ کرتے ہیں, بلکہ ہم چاہتے ہیں اور لوگ آپ سے اور جوائن ہوں. تو مختلف ہم وزٹ کرواتے رہتے ہیں. اس میں ایجوکیشن, ہیلتھ, بیوروکریٹ, سیاستدان, تقریباً سارے لوگ شامل ہیں. اب یہ تو ان کے اوپر اپنے دل پہ بات ہوتی ہے کہ جو ایک بچے کا خون ٹرانسفر ہو رہا ہے دیکھتے ہوئے وہ اسی وقت تکلیف محسوس کرتا ہے, تو ان کے لیے کچھ کرنا چاہتا ہے. کہ کسی ایک بچے کی وہ اٹھا لیتے ہیں رسپانسبلٹی, ایسے میں پوچھنا چاہ رہی تھی. تو ہمارے پاس کچھ اسپانسر ہیں جو کچھ بچوں کے اسپانسرشپ انہوں نے لی ہوئی ہے, منتھلی جو ان کے ایکسپینس ہوتے ہیں, کیونکہ ایک بچے پہ منتھلی کم سے کم 15,000 to 18,000 ایکسپینس آتا ہے ایک بچے پہ نا. تو کچھ کمپنیز ہیں جنہوں نے کچھ بچے لیے ہوئے ہیں, اور کچھ مشینیں ایسی دی ہوئی ہمیں PSO وغیرہ نے, اور سوئی گیس بھی ہمارے اسپانسرشپ ہے. تو وزٹ تو کئی لوگ کرتے ہیں, مگر یہ کہ جن کے دل میں جذبہ ہوتا ہے اور جو دیکھ کر اس کو احساس محسوس بھی کرتے ہیں, ان کا احساس بھی ہوتا ہے, تو وہ فوراً ہی, بہت سے لوگ ایسے ہوتے ہیں جو وزٹ کرتے ہیں اور اسی وقت تکلیف دیکھ کے اور کہتے ہیں ہمارے لائق جو بھی حصہ ہم ڈالیں, اور اسی وقت جو ڈونیشن ان کو دینا ہوتا ہے ڈونیشن وہ دے جاتے ہیں. تو اب میرا کام تو آپ کو تھا پبلیکیشن کا, تو ہم کو میری کوشش یہ ہوتی ہے کہ زیادہ سے زیادہ لوگ آئے, وزٹ کریں, اور کوئی بھی اویئرنیس کا پروگرام ہو تو اس کو کامیابی. اچھا, اویئرنیس سے ریلیونٹ یاد آیا کہ کیونکہ آپ نے 8 مئی تو کل ہے, تھیلیسیمیا ڈے کل ہے, لیکن آپ نے کل ریلی نہیں نکالی جبکہ آپ نے 12 مئی کو سنڈے کو کی ہے. اس کا ریزن کیا ہے, کون سی جگہ پہ, ذرا میں چاہوں گی میرے ناظرین کو دیکھیں, آپ کے ناظرین کو, تمام ناظرین کو انوائٹ کر رہے ہیں کہ 12 مئی کو ہم نے اس لیے رکھا کہ 8 مئی کل ہے, کل تھیلیسیمیا ڈے ہے, 12 مئی کو یہ سنڈے کا دن ہے, تو ورکنگ ڈے نہیں ہے, تو لوگوں کے جوائن کرنے میں آسانی ہوتی ہے سنڈے کو. اور ہم نے یہ واک سی وی پر رکھی ہے شام 5 بجے, تو انشاءاللہ وہاں اسٹارٹ کریں گے, اور اپنا نشان پاکستان پہ اس کا اینڈ ہوگا.
वहाँ पर कुछ हमने और भी प्रोग्राम्स रखे हैं बच्चों के लिए। तो इसमें हमारे थैलेसीमिया के बच्चे जो है ख़ास तौर पे वो वॉक में सबसे आगे वही रहेंगे, और हमारे जितने मेहमान उसमें अहले कराची को पूरी दावत है कि सब आएँ और इस अवेयरनेस वॉक में शिरकत करें ताकि सबके लिए भी आसानी हो। और मैंने ऑफ कोर्स उनका वीडियो देखा था, बड़े आपको पता ही ईसा लेबोरेटरी और जी, फरहान उनका ईसा अब्दुल्ला, डॉक्टर उनका एक फरहान। वीडियो वायरल सबसे हुआ। पहला उन्होंने ही उन्होंने वायरल मैंने भी देखा, जी। उन्होंने आया था तो मैंने पूछा, मैं समझ रही थी उन्होंने करवाया ना, वो तो आपके गेस्ट भी है माशाल्लाह, तो हमारे मुझे अच्छा लगा सपोर्टर है, कि वो हमारे involve सपोर्टर है, बहुत अच्छे वो। बहुत जबरदस्त। और डोनर अच्छा, वो भी पॉजिटिव काम करने में सबसे आगे आगे हैं। है, डॉक्टर healthy फरहान की बात activity। अच्छी है कि और फिर हमारे इदारे में तो बहुत आगे हमारे साथ रहते हैं, और बहुत, सबसे पहला वीडियो भी उन्होंने मैसेज दिया है, और ब्लड डोनेशन की ज़रूरत है तो खुद भी वो ब्लड देकर जाते हैं वहाँ पर, क्या दे चुके हैं। बात है फरहान भाई, अल्लाह पाक यही वजह है जो अल्लाह पाक हम लोग, जो लोग ऐसे अच्छे काम करते हैं ना, जी उनको अल्लाह ताला फिर बस इसी तरह अल्लाह इज्जत पाक उनको देता फिर है। इज्जत और मकाम भी देता है लोग वही दुनिया में आते हैं काम काम जो दूसरों दूसरों के, बड़ी बात है। हम आदिल साहब से पूछते हैं, आदिल साहब अभी तक कितने थैलेसीमिया के पेशेंट ट्रीट हो के फाइनली जो है आप समझते हैं कि वो सरवाइव कर रहे हैं? देखिए, थैलेसीमिया के लिए मैंने आपको पहले भी बताया कि इसके अंदर जो है ना रिकवरी नहीं है, कि जैसे बुखार है, दवा खाई, बुखार उतर गया, आप अपने नॉर्मल है, दवा बंद होगी, ऐसा नहीं है। ये इसकी ट्रीटमेंट बिल्कुल एक ऐसे, मिसाल ले लें जैसे एक डायबिटिक पेशेंट है, वो एहतियात भी करे, दवा भी खाए और वॉक भी करे, ये भी करे, ये पैकेज आ जाता है उसकी ज़िंदगी में। ओके। उस पैकेज के मुताबिक जितना उस पैकेज के ऊपर चलेगा ना, इतनी ही अच्छी ज़िंदगी वो गुजारेगा। जो एहतियात नहीं करते हैं तो उनका क्या होता है, वो बहुत जल्दी अल्लाह मियाँ के पास पहुंच जाते हैं। ठीक अच्छा, है ना? यानी कि हम लोगों को मेंटली अगर हम मेंटली प्रिपेयर हो, जब ये बीमारी हमें लेके चलनी है, जैसे अल्लाह देखिए, जैसे बीमारी है इस तरह अल्लाह ना करे, अगर आपकी कोई आंख, पैदाइशी आंखें नहीं है या आपका बाजू नहीं, आपको पता है इसके साथ ही सर्वाइव करना है, तो आदिल साहब ने बहुत प्यारी बात कही है कि जब आपको पता है तो फिर आपको किस तरह इसकी प्रिकॉशन है, इसकी किस तरह एहतियातें हैं वो फॉलो करनी है, तो आप बहुत अच्छा जो है वो एहतियाती तौर पे अगर इसको फॉलो करेंगे तो लाइफ को आप लॉन्ग टर्म तक लेके चलते हैं। हम यहाँ पर एक मुख्तसर सा, नाज़रीन दिल तो नहीं करा लेकिन थोड़ा मजबूरी है, यहाँ पर लेंगे मुख्तसर सा वक्फा और मिलते हैं वक्फे के बाद। देखते रहिए गुड मॉर्निंग विद सभी वीनस टीवी के साथ। वेलकम अगेन गुड मॉर्निंग विद सभी में एक बार फिर खुश आमदीद कहती हूँ। मैं हूँ आपकी मेज़बान सभी और इस वक्त आप देख रहे हैं वीनस टीवी लाइव गुड मॉर्निंग विद सभी। नाज़रीन, बात कर रहे हैं क्योंकि कल 8 मई है, थैलेसीमिया का दिन है, और ऑफ कोर्स जो मेरे मेहमान हैं मैं इनको एक बार फिर वेलकम करती हूँ। सर आदिल साहब बहुत शुक्रिया, असगर साहब आपको बहुत शुक्रिया। कल ऑफ कोर्स ये बिज़ी होंगे अपने कुछ इस प्रोग्राम को कंडक्ट करते हुए, लेकिन इनका एक और भी बड़ा प्रोग्राम है, वो है 12 मई को, और एक बड़ी रैली निकाली जाएगी ताकि लोगों को अवेयरनेस हो। तो नाज़रीन, हम लोग कोशिश करें गुड मॉर्निंग विद सभी में लाइव आपको थैलेसीमिया के बारे में बताएं, और वो लोग जो घर में बैठे हैं, कुछ लोग, मैं नहीं कहती बहुत ज़्यादा, आपके इर्द गिर्द कुछ लोग इस बीमारी का शिकार है लेकिन उनको पता नहीं है कि इससे बचा कैसे जा सकता है। तो मैं एक बार फिर ज़रा आदिल साहब के पास चलती हूँ। नाज़रीन, आदिल साहब ये बताइए कि रीज़न क्या है, ये क्यों हो जाती है थैलेसीमिया, और हमारे मुल्क में कितना परसेंटेज है, और इससे क्योर कैसे हुआ जा सकता है, ये बताइएगा। देखिए, यही सबसे इम्पोर्टेंट जो है इलाज, हम कहते हैं इलाज जो है वो सेकेंडरी है। ओके। जो प्राइमरी है, जो सबसे पहले करना है, वो इसकी अवेयरनेस है। थोड़ी सी अवेयरनेस से आप इस बीमारी से बच सकते हैं। ईरान के अंदर हमसे भी ज़्यादा थे थैलेसीमिया पेशेंट, ईरान के अंदर अब 0 हो गया, एक पेशेंट भी नहीं है ईरान में। हमारे यहाँ पाकिस्तान में 2 कम्युनिटीज़ ऐसी हैं कि जिसके अंदर थैलेसीमिया मेजर का बच्चे नहीं है। एक आगा खान कम्युनिटी है, एक भी थैलेसीमिया पेशेंट नहीं है उनके यहाँ, और दूसरी ये जो बोहरा कम्युनिटी है उनके अंदर भी थैलेसीमिया के नहीं, क्योंकि उन लोगों ने इम्प्लीमेंट कर दी हैं कुछ चीज़ें कि शादी से पहले ये करनी है, बस
اگر وہ ہم سب لوگ امپلیمنٹ کر لیں اپنے اوپر تو ہمارے ملک سے تھیلیسیمیا ختم ہو جائے. ایسا کیا کر دیں؟ ہاں دیکھیں وہ کیا کرتے ہیں, ایک ٹیسٹ ہے اس کو کہتے ہیں بیفور میرج ٹیسٹ, کہ اس کے اندر 3-4 ٹیسٹ ہوتے ہیں, ہیپیٹائٹس بی, سی, HIV, اور تیسرا ہے HB الیکٹروفوریسس. یہ جو تھیلیسیمیا کا جو ٹیسٹ ہوتا ہے نا ایک, اس کا نام ہے HB الیکٹروفوریسس, 500 روپے اس کی کاسٹ ہے. اگر ہم لوگ اپنے بچوں کا یہ ٹیسٹ کرا لیں تو اس بیماری سے جان آرام سے چھوٹ سکتی ہے. کیسے؟ دیکھیں میجر کا تو میں نے آپ کو بتا دیا, سمٹم یہ ہوتے ہیں. مائنر جو ہے وہ زیادہ خطرناک ہوتا ہے, اور مائنر کے سمٹم نہیں ہوتے, جبھی تو اس کے اندر پھنس جاتے ہیں لوگ اس کے اندر. کیسے؟ میں تھیلیسیمیا مائنر ہوں, مجھے ساری زندگی پتہ نہیں چلے گا اس وقت تک جب تک میں یہ ٹیسٹ جو ہے تھیلیسیمیا کا, جس کا نام ہے HB الیکٹروفوریسس, اگر یہ نام مشکل ہے, یاد نہیں رہتا ہے, تو تمام لیبز والے جانتے ہیں, ان کو کہہ دیں کہ تھیلیسیمیا کا ٹیسٹ کرانا ہے. اوکے ٹھیک ہے, تو یہ ایزی ہو جائے گا معاملہ. تو یہ جو الیکٹروفوریسس جب تک میں اپنا نہیں کراؤں گا مجھے پتہ ہی نہیں چلے گا کہ میرے اندر یہ بیماری موجود ہے. اب ہوتا یہ ہے کہ میری شادی ایک ایسے شخص سے ہو گئی کہ جو خود بھی تھیلیسیمیا مائنر تھا, اس کو بھی نہیں پتا تھا. تو جب 2 تھیلیسیمیا مائنرز کی شادی آپس میں ہوتی ہے تو 25% یہ چانس ہوتا ہے کہ بچے تھیلیسیمیا میجر پیدا ہوں گے, اور 25% یہ چانس ہوتا ہے کہ وہ مائنر ہو سکتے ہیں ہماری طرح جیسے ماں باپ ہیں, بالکل, اور 50% یہ چانس ہوتا ہے کہ بالکل ٹھیک ہوں گے, کچھ نہیں ہوگا. اب یہ قسمت پہ ہے, یہ اللہ کی طرف ہے کہ کسی کے یہاں 2-2, 3-3 بچے جتنے ہو رہے ہیں سارے کے سارے میجر کے ہو رہے ہیں, کسی کے وہ 25% کے اندر آ رہے ہیں سارے. کون سی فیملی زیادہ آتی ہے آپ نے کہا؟ دیکھیے یہ زیادہ تر جو کہنے میں یا دیکھنے میں مشاہدے میں آتا ہے, یہ جو انٹر میرجز ہوتی ہیں, کون سی, جو اپنے خاندان میں اپنے گھروں میں کرتے ہیں, جو اپنی کمیونٹی سے باہر شادی نہیں کرتے ہیں, تو جو بھی بیماری اس خاندان میں ہوتی ہے وہ اسی میں گھومتی رہتی ہے. جیسے نابینا بچے پیدا ہو رہے ہیں کسی خاندان میں, تو وہ اسی خاندان میں گھومتی رہتی بیماری. کسی کے ایب نارمل ہو رہے ہیں تو بھی اس کے اندر یہ ہوتی ہے بیماری. تو کوشش تو یہ لیکن یہ اتھینٹک نہیں ہے کوئی بات کہ خاندان میں ہی شادی ہوگی. میری شادی میری کزنس کے ساتھ ہوئی, ٹھیک ہے, تو میری کزن تھی میری وائف, تو ہم لوگ کو کوئی وہ نہیں سا مسئلہ ہوا. لیکن ہو سکتا ہے آپ کے بچوں کی شادی خاندان میں نہ ہو, ایسا نہ بھی ہو ہو, سکتا ہے. تو اسی لیے میں آپ سے کہتا ہوں کہ ہو سکتا ہے کہ میں مائنر ہوں, تو میں اپنے بچے کا, اپنی بچی کا ٹیسٹ کرا لوں گی. 500 روپے کا ایک ٹیسٹ ہوتا ہے, پوری زندگی بچ جاتی ہے. دیکھیں جو تھیلیسیمیا سے متاثرہ بچہ ہوتا ہے نا, اس وکٹم, وہ تو وکٹم ہے, لیکن اس کے ساتھ اس کی ماں جو ہوتی ہے نا, وہ بھی اس کی وکٹم ہوتی ہے. اوکے ٹھیک ہے, اب سمجھ میں آئی کہ ہمیں جو ظاہر سی بات ہے, جو لوگ مستقل اپنے ہی خاندان میں کہ دادا کی اولاد ہے تو آپس میں کزنس ہیں, چاچا مامے اور اس طرح, تو یہ جو بلڈ ٹرانسفر ہو رہا ہوتا ہے, جو بھی ہو سکتا ہے اس کے کوئی ایفیکٹس ہوں, اس کو 100% نہیں کہہ سکتے, لیکن میجورٹی یہی آتا ہے کہ جب پیشنٹ ہاسپٹل جاتا ہے تو پتہ چلتا ہے کہ گھر میں 6 افراد ایک ہی فیملی کے, جی وہ ان کو بھی پرابلم ہے, تو اس سے آف کورس لیا جاتا ہے, ججمنٹ کی جاتی ہے کہ ایک ہی فیملی میں یہ بیماری سروائیو کر رہی ہے. لیٹس سی حکومت وقت اس وقت تھیلیسیمیا پر کیا ورک آؤٹ کری ہے. اصغر صاحب کے پاس چلتے ہیں. جی اصغر صاحب کیا کہتے ہیں, حکومت کتنا سپورٹ کر رہی ہے؟ سبھی حکومت دیکھیں ویسے تو کوئی سپورٹ نہیں کرتی. ٹھیک ہے, یہ تھیلیسیمیا کی جتنی بھی NGOs ہیں ہمارے ساتھ مل کر اور بھی ہیں, وہ سب اپنے لیول پر یا ڈونیشن پہ اس پہ کام کرتی ہے. حکومتی سطح پہ ایک کام ہوا تھا جس پہ امپلیمنٹ نہیں ہوا, کہ اسمبلی میں ایک بل پاس ہوا تھا کہ جو قاضی نکاح خواہ ہیں, جو شادی نکاح کے سے پہلے لڑکا لڑکی دونوں کے جو ہے نا وہ ٹیسٹ کی رپورٹ دیکھیں گے, اس کے بعد نکاح کریں گے. تو یہ ایک بل تو پاس ہوا ہے, مگر حکومت کی طرف سے اس پہ امپلیمنٹ نہیں ہوا, جو کہ وہ ہونا ضروری ہے. حکومتی سطح پہ یہ ہونا چاہیے. تو اس کا ہم ریکویسٹ کرتے ہیں ہماری آرگنائزیشن کہ حکومتی سطح پہ اس پہ امپلیمنٹ ہونا چاہیے. دیٹس گڈ, یہ بہت اچھی بات ہے کہ آف کورس دیکھیں ویسے تو جتنے بھی پاکستان میں ویلفیئر ہیں وہ بڑی مطلب سپورٹ کریں ان لوگوں کو, کیونکہ پوری گورنمنٹ کرنا اس کے لیے بڑا مشکل ہے, کیونکہ بہت ساری ڈیزیز ایسی ہیں جیسے ڈائلیسس, وہ بھی ایک بیماری ہے, تھیلیسیمیا ایک بیماری ہے, اور بہت سارے ایسی بیماریاں ہیں جس کے لیے ہاسپٹل مقرر کیے ہیں, اور پھر کچھ فاؤنڈیشنز بڑے اچھے پازیٹیو کام کریں گے. اچھا سر, آپ کیا چاہتے ہیں کہ ابھی آپ کو کیا لیک لگتا ہے کہ ہمیں کیا ورک ہمیں پرابلم کریٹ کرتا ہے؟ اگر بہت سارے لوگ اس طرح ہمارے ساتھ اسٹینڈ اوور ہو جائیں تو ہم بہت اچھا کام کر سکتے ہیں. آپ کو کہاں پر لیک لگتا ہے؟ یہ لاسٹ کوشچن ہے. دیکھیے سب سے امپورٹنٹ تھیلیسیمیا کی بیماری میں بلڈ ڈونیشن. جب تک ہمارا بدقسمتی سمجھ لیجئے کہ جب تک ہمارے گھر کا آدمی
अस्पताल में बेड के ऊपर जाके नहीं लेटता है ना, उस वक्त तक हमें ब्लड डोनेशन के बारे में कुछ भी मालूमात नहीं होती, कि उसकी अहमियत का बिल्कुल हमें नहीं पता होता। ओके, तो अब जो सबसे इम्पोर्टेंट ये चीज़ है थैलीसीमिया से रिलेटेड ब्लड, देखें ये एक ऐसी प्रोडक्ट है ना, ये आप किसी सुपर स्टोर से मिलेगी ना मेडिकल स्टोर से मिलेगी, कहीं से ये प्रोडक्ट नहीं मिलती। ये अल्लाह ताला ने हमारे अंदर ही रखी और एक इसकी लिमिटेड शेल्फ लाइफ है, उसके अंदर अंदर इस्तेमाल करना है, उसके बाद इसको डिस्कार्ड करना है। बिल्कुल ऐसे। तो अब मुश्किल ये आ जाती है कि हमारे मुल्क में हमें बचपन से लेके और आज तक जो है इसके ऊपर हमें सिखाया ही नहीं गया, इस पे बताया ही नहीं गया, इस पे पढ़ाया ही नहीं गया कि जो है ये थैलीसीमिया के बच्चों के लिए हमें ब्लड डोनेशन करना है, कैसे करना है, क्या करना है। तो अब ऐसा है कि यूनिवर्सिटीज़ में, कॉलेजेस के अंदर इसमें हम लोग को बहुत ज़्यादा काम करने की ज़रूरत है कि जो बच्चे हैं ना, उन बच्चों को ये अवेयरनेस दी जाए कि देखें ये जो आपका ब्लड है इससे 3 जिंदगियां बचती हैं, ठीक है। इसमें प्लेटलेट्स भी निकल आते हैं, इसमें रेड ब्लड सेल्स भी आ जाते हैं, इसके अंदर वाइट सेल्स के भी में आ जाती है, प्रोडक्ट्स आ जाती हैं। तो क्या है कि ब्लड डोनेशन की अहमियत, और ये जो एक टैबू है ना हमारे अंदर कि हम अगर ब्लड देंगे तो हम जो है बीमार हो जाएंगे, हम कमज़ोर हो जाएंगे, हमारे अंदर ये इस चीज़ को, इस टैबू को तोड़ना है। तो इसके लिए जो है, इसके लिए बहुत मेहनत की ज़रूरत है। हेल्प इंटरनेशनल का एक इदारा है, हेल्प वॉलंटियर प्रोग्राम, जिसमें तमाम पाकिस्तान की यूनिवर्सिटीज़ के बच्चे, कॉलेजेस के बच्चे उसके वॉलंटियर्स हैं, और वो लोग एक बहुत बड़ा काम ये कर रहे हैं कि तमाम यूनिवर्सिटीज़ में जाते हैं और जाने के बाद वहाँ पे अवेयरनेस देते हैं ब्लड डोनेशन के ऊपर, थैलीसीमिया के ऊपर। वहाँ जाके हम बच्चों का टेस्ट करते हैं यूनिवर्सिटीज़ के अंदर, कौन सा, यही HB इलेक्ट्रोफोरेसिस का टेस्ट करते हैं, ताकि उनको स्कैन कर दें, सबको अपना स्टेटस पता लग जाए। और ये तमाम फैसिलिटीज़ हमारे इदारे की तरफ से बिल्कुल फ्री हैं। हमारे सेंटर में 300 से ज़ायद बच्चे रजिस्टर्ड हैं, और हमारे इदारा में 1 रुपया भी चार्ज नहीं है। जैसे अभी असगर भाई ने बताया कि 18-20 हज़ार रुपये एक बच्चे पे खर्च होते हैं, 18-20 रुपये भी चार्ज नहीं है हमारे। अच्छा जी, ये तो मैं कहूँगी कि इन तमाम बातों को आपने बड़े नाज़रीन गौर से सुना, और प्रोग्राम के एंड की तरफ चलते हैं। लास्ट मैसेज हम ऑफ कोर्स असगर साहब से भी लेते हैं और फिर आदिल साहब से भी। मैं चाहूँगी लास्ट मैसेज, ये कैमरा है आपका असगर साहब, आप ज़रा नाज़रीन को अगर इन्विटेशन एक बार फिर देना चाहें तो दैट्स गुड जी। देखिए लास्ट मैसेज में सबसे पहले आदिल भाई ने बताया ना, सबसे पहले जो डोनेशन है, ब्लड डोनेशन, उस पर हमारे शहर के लोग जो है ज़्यादा तवज्जो दें, और हमारे इदारे में ब्लड डोनेशन का पूरा सेटअप है। तो हमारे हेल्प इंटरनेशनल में आए, हमें ब्लड डोनेट करें, क्योंकि सबसे पहला जो काम है, अगर ब्लड होगा तो बाकी सारे काम होते हैं हमारे। दूसरा ये कि वर्ल्ड थैलेसीमिया डे के हवाले से 12 मई को हमारा जो CV पर वॉक है, तो अहले कराची को हम इनवाइट करते हैं कि आएँ, ये अवेयरनेस वॉक है, और हमारे साथ इसमें इसको ज्वाइन करें। तो एक अच्छा एक कॉज पे काम कर रहे हैं हम, तो आप सबको पूरे शहर कराची को इस पर इन्वाइट किया। बिल्कुल सर। और आदिल साहब, मैं कहूँगी ये आपका कैमरा, शॉर्ट में क्या मैसेज देना चाहेंगे, आप भी इनविटेशन दे दें। देखें, जब आप अच्छा काम करने खड़े होते हैं ना, तो जो है अल्लाह ताला की ख़ास मदद आपके साथ होती है। बेशक बेशक। और उस ख़ास मदद के अंदर अल्लाह ताला अपने ख़ास बंदों को आपके साथ भी मिला देते हैं। अरे वाह। तो अब ये ऐसा है कि देखें, हम जो बच्चों का 300 बच्चों का, किसी के घर में एक बच्चा भी हो ना, उसका इलाज कितना मुश्किल होता है वो सबको पता है। 300 बच्चे हमारे इदारे में, 300 से ज़ायद बच्चे हैं, उनका इलाज के लिए जितने अखराजात होते हैं, अल्लाह ताला ने हमको वो तमाम फैसिलिटीज़ दे दी। हम कभी भी जो है ना पैसे नहीं मांगते लोगों से, बहुत कम ज़रूरत होती है तो पैसा मांगते, वरना हम पैसे भी नहीं मांगते। अल्लाह ताला ने ये मुश्किल तो हमारी एक हल कर दी। लेकिन जो सबसे बड़ी प्रॉब्लम जिसके लिए मैं लोगों के आगे हाथ जोड़ने पड़ जाते हैं, वो है ब्लड डोनेशन। तो मैं तमाम अपने उन बच्चों को, बच्चियों को देख रहा हूँ जो इस उम्र के हैं और ब्लड डोनेशन कर सकते हैं, तो वो इन थैलीसीमिया के बच्चों के लिए ब्लड डोनेशन। बहुत शुक्रिया आदिल साहब आपका आने का, और इसके साथ आपका आने का बहुत शुक्रिया। थैंक्स फॉर कमिंग ऑन शो। और जी नाज़रीन, हमारे साथ शेफ़ हुनैन थे, और उन्होंने जो है ना बड़ी ज़बरदस्त तायरी बना दी। लास्ट रह गया था, तो हम ज़रा हुनैन से पूछते हैं, हुनैन कैसा रहा? और चटनी भी लेकर आ गए, वाह जी वाह। लहसुन की चटनी बताया था मैंने आपको, ताकि इसके साथ कॉम्बिनेशन हो जाएगा। थैंक यू, बहुत शुक्रिया जी। उन्होंने माशाल्लाह इन्होंने अपनी तहरीर वाकई में निखरी, और आप घर में ज़रूर ट्राई कीजिएगा। आपका भी बहुत शुक्रिया। नाज़रीन, हम चाहेंगे इजाज़त, और कल फिर मिलेंगे उभरते सूरज की तरह। अपना बहुत ख्याल रखिएगा, मुझे दुआ में याद रखिएगा। अल्लाह हाफ़िज़।